अस्सलाम वालेकुम ಅದೇ ತೀರಿಸ್ ವಸನ ಗೌಮಿ ಬಾಸ್ಕೆಟ್ಬಾಲ್ ಮುಬಾರಾತ್ಗೆ ದೇವನ ಎಡಿಷನ್ಗೆ ಫೈನಲ್ ಮ್ಯಾಚ್ ಬಲ್ಲುಂಗೆಂದ ಹುರಿ ಹಫರಾತಕ ಉಫಾರ್ ಉದ್ಕೊಳ್ಕೈದೆ ಅದೇ ಫೈನಲ್ ಗ ವಾದ ಮಿಕುರನಿ ಸ್ಟ್ರಿಂಗರ್ಸ್ ಬಾಸ್ಕೆಟ್ಬಾಲ್ ಕ್ಲಬ್ ಗೆ ಇತುರುಂ ದ ಬೌಸ್ ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಕ್ಲಬ್ ಅದೇ ಮಿದೆ ಟೀಮ್ ವೆಸ್ ಹಮ ಫೈನಲ್ ದತುರು ಕೊಫಣಿ ಮುಬಾರಾತ್ ಗ ಕೂರ್ಣ ಮ್ಯಾಚ್ ತೌಗ ಹಮ ವರ ರಂಗಳು ನತೀಜಾತಕಿನ್ ಹೋದಾ ಫಹುರೇರಿ ಕಾಮಯಾಬಿತಕಿನ್ ಹೋದಾ ಫೆ ಹಮ ದನ್ನ ಜೆಹನಿ ವರ ಫೋರಿಗ ದ ಫೈನಲ್ ಮ್ಯಾಚ್ ಕ ಫೈನಲ್ ಮ್ಯಾಚ್ ಗೆ ದಾನಕ ಮಾಲುಂ ಗ ಬುಕುನ ಡಾಕೀಗ ಹಮ मी मैचुके मालूमात टेक्निकल मालूमात हम हिस्सा कुराने और मिंगे हम बास्केटबॉल है गवर्नमेंट हम वरंग आ मूने और मिन हम दुला फसे हन मिके दन जेनी डेविड हम कोच गोतुगे सॉर्मेन फेनिगेंदे हम इंस्ट्रक्शन हम कुलुंतेन इंस्ट्रक्शन दिन हासको मिहार मितिबि कुलुंतेन की हम बास्केटबॉल है मितिबि कुलुंतेन की डेविड हम वार फरिता कुलुंतेरी किहा फोरिगद फाइनल स्ट्रिंगर्स अदि बाउस के मी कुरिमत लुंग और मिन फेनिगे गोस्तान बाय फोरकम समाहादान अस्सलाम वालेकुम हम अलगन मी फुर्सत दे कमटका टीएम होरिहा बेफुरन वरबर शुक्र दन्नवा द मी मैच बदादा अलगन दन्नवानी हम मी वाणे पाव तारियोग पुले सेकंड डिवीजन गे एम 4 गे दे मैच ए मी दे टीम की वरंग हम दे टीम එහෙම හම නතිජා කොම්මෙ ගොතක කොම්මෙ උතගේ සෙම්බුරිගෙන් ගා දාන එන්න ස්වර හම කොළුමකන් අලගොන්ඩස් එක්ස්පෙක්ට් කරන්නේ මේ මැච් වාණි අද නසීම් बार 3 पॉइंट अटेम्प्ट में कामयाब करेगा तेन रिंग हुआ जहीफ स्ट्रिंगर्स का हम हिमने कुलुंतरिंगे ते हम ना फेनिंग में गांव में बास्केटबॉल टीम के हिमने कुलुंतरी अदु हम टीम के में की प्लेयर हम एगो तफा कोलन जे बाउस स्पोर्ट्स क्लब के सम लीड पर मिहिर कुलुंतरी न के हम आएगा तेरे में आमजर गना हम फाह कोलन जे मिहार हम गांव में टीम के हम एम फाह कोलन जे दे कुलुंतरी मी इरे के में कामयाब कुरम अदु हम मदी आमजर के हिस्सा किहा वरकन एदे कुलुंतरी न मिरे के में बेस दान बा टीम बाजार आने मिहारो आने मिदे कुलुंतरिनकी मी मुबारातु गम एम की दे प्लेयर्स हासको आने अदु हम की मिहारो मोली सेटअप बदन्यास एफिशिएंसी 100 ಗ ಮಿವಳನಿ ಅನೆ ಹೆಂಬುಣಂಜ ಅಮ ಪರ್ಸೆಂಟೇಜ್ 105 ಗ ಮಿವಳನಿ ಪಾಯಿಂಟ್ಸ್ ಬದಾದಾರು ಗ ಮಿ ಮುಬಾರಾತು ಮೆ 160 ಪಾಯಿಂಟ್ಸ್ ಅದು ಹಮ್ ಎಕನಿ ಹೋದ ದೀಪ ಮೀನಿ ದೆನ್ ಅಮ್ಜರ್ ಬದಾದಾರು ಗ ಅಮ್ಜರ್ ಎಸ್ ಹಮ ಫುದೇರ ಗ ಕೋರಿ ಗ ಮಿವಳನಿ ಅನೆ ಪರ್ಸೆಂಟೇಜ್ ಮಿವಳನಿ 81 ಗ ಗ್ಯಾಕ್ ಅನೆ ಮೊಳಿ ಟೀಮ್ ಮಿಹಾರ ಅಡ್ಡಿಯ ಹೈ ಪಾಯಿಂಟ್ ಹೋದ ದೀಪ ಮಿವಣಿ अदे यार नतीजा की स्ट्रिंगर्स तीनेंग अदी दबाउस दे फास्ट ब्रेक गदे में काम है पूरा मसे को रहना में से बोला गेलू नहीं डिफेंस और रंगला हम आदे में बाउ स्पोर्ट्स को कूल करेंगे हम अमजर के पास में फार नसीम मुलिंग हुस्कम रेस्कोल दिगो कुलुंतेरे नसीम अदे अमजर मिदे कुलुंतेरे नके हम टीम मेंबर बोर्ड बिना अदे कुलुंतेरे बारा दे कुलुंतेरे नकी अबदु सामने हम एक टीम का कोलेगेम फेनिगेम दनी हम कॉलेज मुबारत तो गवेस हम दे टीम हम कुलेरू हम एगे तुरुंग हम मुबारत गांव मुबारत तो गवेस हम दे टीम दे कुलुंतेरे नकी एक्को कुले दे कुलुंतेरे अबदु हम फाहि गहिमेने नने कोलंग हम वारा पार्टनरशिप रंगलो दे कुलुंतेरे अंडरस्टैंडिंग रंगलो दे कुलुंतेरे गोतु फेनिगेम मिदनी मिरेगे में चुके हम आदि हम दे कुलुंतेरे कॉम्बिनेशन हम फेनिगेम बदे मुबारत गहन कुलुंग मिक्स का किना बा डेविड फाह कोल्ला हम अलवंड फाहग तियम बुणलीम फाहग वेज्जे एक आमुको हम मि फेन्ननी अने वरंग एक्को कुळे दे कुलुंतेरिन एहम वर रंगलो कॉम्बिनेशन पे आके अलगन दन्नवानी मिहार मिहातन दक्काफुरी कुळुम बदादारुग दे कुलुंतेरिंगे हम कॉम्बिनेशन वर रंगල फेन्ननी देन मि दे टीम ओके एवरेज प्लेयर्स उन्न बदादारुग द बाउस ಗೆ ಕುಳುಂತರಿಂಗೆ ತೆರೆಗ ಫಸ್ಟ್ ಡಿವಿಷನ್ ಮೀಗೆ ಕುರಿಂಗ್ ಕುಳಪತಿ ಕುಳುಂತರಿಂ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಫಾಕುರ ಎಗೋತನ್ ಜರ್ಸಿ ನಂಬರ್ 5 ಹಸನಕಿ ಪೊಲೀಸ್ ಕ್ಲಬ್ ಗ ಹಮ ವರಂಗ್ ಇಸ್ದವರ ಫಸ್ಟ್ ಡಿವಿಷನ್ ಗ ಕುಳುಂಗೆ ತೆರಿಯ ಹಮ ಹೇಗೆ ಇತರು ಜರ್ಸಿ ನಂಬರ್ 5 ಆಯಿಷಮ್ಮ ಕಿ ವೆಸ್ ಡಿಬಿಸಿ ಫಸ್ಟ್ ಡಿವಿಷನ್ ಗೌಮಿ ಮುಬಾರಕ್ ಕುಳುಂಗಿರು ಹಮ ವರ ಇಸ್ರೋದೆ ಅದಾ ಕೊಫ ವಾ ಕುಳುಂತೆರಿಯ ದೆ ಮೀಗೆ ಇತರು ಬೆಸ್ ಏಕಿ ಕ್ಲಬ್ ತಕ ಎ ಕುಳುಂತೆರಿ ಮಣಿ ಫಸ್ಟ್ ಡಿವಿಷನ್ ಗ ವಾದ ಕೊಫ then strangers badala strangers ge average players unnaki adu hum piyawa then hum horiha players unnaki ves hama second division level ga kulam anna kolunterin emiya tajriba badala aruga algon dannawani basketball ge tajriba tankole
බොඩ බුර වෙවේ එබ දබවස් කොළ නතිජාකි දබවස් 4 ස්ට්‍රිංගර්ස් තිනේ ವಾರಂ ಹಮ ಹಮ 3 ಪಾಯಿಂಟ್ ಅಟೆಂಪ್ಟ್ ಮಿಫಾರು ರಿಂಗೋ ಜಹಿಪ ಕಾಮಪುರೆ ಗೊತ್ತನು ಅದು ಹಮ ಎನ್ನಸ್ ಬೋಳ ಹೋದ್ಯ ಫಹರಂ ಹಮ ರಿಂಗೋ ಅನಕ್ಕಾಸ ರೀಬೌನ್ಸ್ ನೆಗುಮುಗ ದೆಮ್ಮೆ ಹೆದನು ಮಿಸ್ಟೇಕ್ ಕೊಂ ಅದು ಹಮ ಸ್ಕೋ ಕೊರಿ ನಸೀಮ್ ಕಾರತೆರೆ ವಾದವ ಲೇ ಸೈಡ್ ಕೆ ದೇವನ ಫಹರ ರಿಬೌನ್ಸ್ ಅದು ಹಮ ಫಾರ್ ಬೋಳ ನೋಡಿ ಮಿಹಾರು ಸ್ಕೋ ಯಕಿ පහෙන් අතර එහෙම ස්ටින්ජර්ස් පහේ දවස් 4 මාර 3 point attempt දෙන්නේ හැම ඩිෆෙන්ස් කරා කුළුන් තෙරියන්නේ වර හමජෙහිලා බෝල ලිප් ආ පුදේවරක ගිනාංග බලිබේ 3 point attempt කරා කොම්මෙ පාරක සම වර කාරි early offense එක 3 point attempt කරා ආවා ෆමින්නනි සකො දෙම්මගේ සල්ගොන් මෙන්න ෆෙනිගෙන් දියා ಅದು ಹಮ ವಾರ ಹುಸ್ಕೊಂಡ್ ಹುರ ಹಮ 3 ಪಾಯಿಂಟ್ ಅಟೆಂಪ್ಟ್ करे देम ಹಮ Asang එනක ෆොරතම ෆ්‍රී ත්‍රෝ අමජේලා පට්ටාලි දෙටීම් ගතිබි कोच न बला सनमन हम फर्स्ट डिवीजन के समा क्लब तक का कोच कंदी को दीफा हम कोच फेनी के मेदानी मोहम्मद नजीर अदी ये तो रंगा मगा मी टीम का इसी मैंने कुलुन तेरे तजुबाकार कुलुन तेरे अली फर्स्ट डे और मैंने फेनी के मेदानी सभी नशात ಅದು ಹಮ್ ಬರಬೋಡ ಬೇರು ಹಮ ಕುಳೇತಂ ಪೆನಿಗೆ ಮಿದನಿ ಹಮ ದಬೌಸ್ ಟೀಮ್ මිහාර ඒ අනේ මේ කුලේ ඩිෆෙන්ස් ගොතොන්නේ ආගොන් දන්නවා අනෙක් මිහාර අනේ දබවස් මේ කුලේනි zone defense zone defense के එතර බෝඩක් පෙක්වාන බේරු ෆ්‍රී වාන එකමකෝ එයා හිලාෆා स्ट्रिंजर्स में कुलेनी आने मैन टू मैन डिफेंस है कम जबरदस्त कुलुन तेरिया क्या रे कुलुन तेरिया है बोवे 1-on-1 का कुलें चांस अलीबेले बोडवाने मैन टू मैन कुले ना एनएमएस जोन डिफेंस के कुले का मंजा 1-on-1 का अदि बीट कोरिया सितुर कुलुन तेरिंग हेल्प एबा यागिन कुलुन तेरिंग तक तिबेन हेल्प अरे कैरी का हम දෙටීමුම් වෙස් එටෙක් කුරන් මසෙක් කුරි हम फुदेरा का फास्ट को हम लिबे को में बोले से टेक हम बता खुल जाता फेनी के मिदन और मेना हम वारा कैरी गालगोन मेन फन हम अटैकिंग द कॉलम में स्टील को कोगे बॉल होदी मंजर यार हम आने क्या सेक्कदा मी attempts the vettem parad kam vejjiyamu dabawsa kiriyas asse kuri madivane agun me fena demmege me ar gaagana ka mivi first minute terega hataru basket hataru 3 point attempt kogge eketiye vettuni mi chita vettem parad kam vejjiya komme gotevs bawsa majburu wane defense change kura yaar natija ki ashe stringers ashe dabaws ashe anikas beru adu हम मेन टीम के हम मेन हम स्कोरिंग हम टारगेट करनो ते नोकुल कम मीन ने हम 3.8 मुत आज फुरतम कम का हम कोरे में सागन हम फा करे गोता अर्ली ऑफेंसर आवा हम मीन ने हम 3 point attempt पर वार नगालो टेपे आमदर के फरादम फेनी के मिदी वारा रीत स्टील दे में फेनी के मिदी ते क्या समझ साले हम तजुबा कार कुलुन तेरी हम हुरुमुगे बेणुम के असदु प्रेशर अद्दा गडी गे हम बोल हम जस्ट सादा हम गिना वगुतु हम जहिला हम ए लिबे 24 seconds के बेणु में हेगु को खोल दूंगा हम बोड़ा गबो कर मियार अलगंडा वारा बोड़ा फाहगवे बाउस मैन टू मैन एरीम वारा बोडन एतेरे एबा हुसुए एतेरे मी असदु मिहार हुरिया स्कोय पुरम मिदनी ए अने मुनन्या अमजर हशिगंडु बेणु कोग्ගෙන් एवा बोर्ड दरम वारा रंगला मूव कोग्ගෙන් कुले तम्मी फेन्नने हमें एको हाइशम में से पोस्टन हरा
ರಂಗಳ ಕುಳೆ ಮನ್ಸರ್ ಫೆಂಡನಿ ಎಟೆಯಕಿನ್ನ ಸ್ಕೋರಿನ ಬದಾರ ಮುಳಿಂಗ್ ಅಂತೆ ಪೆರಿಮೀಟರ್ ಸ್ಕೋ ಕುರಮುಂದ ಮನ್ಸರ್ ಮಿ ಫೆಂಡನಿ ಆಕೆಕಿ 3 ಸೆಕೆಂಡ್ ಝೋನ್ ಟೆರೆಂಗ್ ಹುರಿಹಾ ಸ್ಕೋಯ್ ಕುರಮುಂ ಮಿದಾನಿ අනෙකොළොම 4 පොයින්ට් ගේ ලීඩ් මිනිගි දබවුසුම් බාර ආෂම් මිහාර සබී අදොම් අනිකස් 3 පොයින්ට් ඇටෙම්ප්ට් මිෆාර අදොම්ගේ රින්ග ජෙහිවා बोट गाबू करे एतेरे हम मिकुले कुलुंतेरिंग हम बाउस के एतेरे कुले दे कुलुंतेरिंग नसीम मजी अंतर मिदे कुलुंतेरिंग इस्कोल दिगु दे कुलुंतेरिंग नो माय के एतेरे वदගෙන් මෙහෙ ලේබෙච්චාන हम උදගු වානේ हम पॉइंट स्कोर කරන් එහෙම මීම हम कोच මොඩ් එක हम ඒනගේ हम प्लेन कम बोट गाबू करे टीम गे එම්මේ स्ट्रांग पॉइंट එක ගොදුගම 3 पॉइंट විස්නාගෙන් कुलुंतेरिंग हम इस्कोल कुරු कुलुंतेरिंग තිබි මේක බේණු හිපණි කම बाबू අසන්නගේ වර රීති 3 ස්ටීල් हम යාක තංකොල අවස්වි ආලුන් දන්නවානේ දැන් මේටේකින් Sabing warang musko Fahar ringo sinu jahi bola midie gas warab boda hama jahi da ye bola munda manzar me fennani furutama change matchuga टाइम आउट का मैं रिक्वेस्ट करी स्ट्रिंगर्स फॉर द टाइम आउट मिनेगी अशे 12 मिहार स्कोर की स्ट्रिंगर्स अशे दबोस 12 मिहार हम कोमे सर का हम फर्स्ट दी वार बोर्डिंग हम 3 पॉइंट तक विस्नागिंग हम ये हम वो कुराता पेनिंग मिदे हम कोरिंग हम जोनल डिफेंस हम विस्ने कम गइस मिहार हम मेन टू मेन हम कुंतरी नुकुमेगिंग हम कोमे सर का निफाट मसे कुराता पेनिंग हासको बोल त स्टील कुरा रे हम वार बोर्ड फाह कोरेगिंग बदे किने बडे फाकोल आदाने हम कोरिंग वस हम अलगोंड वस फाह कोरे हम अर्ली ऑफेंस का मेन ननी हम 3 पॉइंट अटेम्प्ट ए कोमे गोते वस जोन डिफेंस එක එහා ෆසේ හෙන්නුවානේ එහා අවහන් ඇස් ඩ්‍රයිව් කොක්ගෙන් ස්කෝර් කරන් මසෙක් ඇටෙම්ප් කරා කර එහෙන්නම බේරෝ එබ වරක් බඩන් හුස්වේ දැන් මේ ටීම් එක මිතිබි හැම වරරංගල 3 පොයින්ට් ෂූටර්ස් එකම කො ෆයිනල් මැච් එකේ වර තෆාත මැච් එක ගින ෆාර් ෆයිනල් මැච් එක වර බඩ ප්‍රෙෂර් එක ප්ලේයර්ස් උන් තිබේනි මොලේ ගෙන් බලිවිද්‍ය යමුදී ඒ ස්ටේජ් එක කුලෙන් මැච් එක මෙහෙම බලිවිය සම chance ඔය එහෙනම් මීනම देदिंग कच्च कुळंजे में चक बीमा बाय फार में वागोत की अटेम्प्ट फुरतम कोळग अटेम्प्ट कुरा इच्ची नुवेट्टे इदे एकम को एच्ची त वेट्टम पर काम वेज्जिया ए कॉन्फिडेंस मी होंडं यास एक्क ए फॉर्म एलिज्ज काम वेज्जिया कोम गोतेविस वरं उदगुवाने दिकोल टीम जोन डिफेंस का तिबे दें हम जे है मजबूर वाणी बेरन रुकुन्ना सिम कारिम फार और रीड स्टील ಅದು हम de mena bola ifa gane ka tep kof devana fara bola receive kuri fa beru gaini ko boda gabo kure kas molen ama baus ge forotama molen mes attacking na boda mioti hama etere en score kuruma rawa hasan मसक्क दोरेट हम वरब बोर्ड हम फाह कोलें जे स्ट्रिंगर्स कून तरिंग फरातु वरब बोर्ड हम कुरी गवे सम बोल गेल्ले कोम फारकु हम बोले हम स्ट्रिंगर्स के मिते बयांग कोलन तेरना की असल गवारा अने मी फास्ट क्विक कोलन तेरन तक एका वेजिया ए याने वरा एग्रेसिव को कुलेने अने वरा हम फॉर्म को कुलेने ए कोलन तेरिंग वरबयन नुआने हा वाका असीम पर फास्ट ब्रेक का कामयाब नुकोन फसे हैं हम एना स्कोलम कुरु कुरुन तेरे हम डिफेंस मुरी वेस्ट में अद हम पर रिंगो जही 3 points play हाँ वारा पोड़ा विस्ने आगे कुले मज़े में फैन नहीं कोम्मे फारक स्कूल उन तेरे बोला रिसीव करा और हम वारा आवाज़ों के वारा रीति 3 point फिनिश के मीडिये 11 साद हम यार इसको एक Hamzar Asa Kas Hamzar दे दो सेकंड फारो साबी बोला अबे रुक लिया डिफेंस का हम स्ट्रिंगर्स हम एक कुलुन तेरे गणम फाहा कोलन जा हम साबी हो गणम फाहा कोलन जे हमारा बोर्डंग हम ये ना हम बोल तंग हम विन कुरा मसे कुरा तम तेरी के मिदने
මිහාරණ කාල්ගොන් මේ ෆාහකුර වෙද්දේ බදලේ ඒ ಐಸರ್ ಕುಳಿಂಗ್ ಹಮ ಆರುವ ಮಿವನಿ ಹಮ ಟೈಮ್ ಔಟ್ ಅಪ್ಪ ಹೌದು ಹೇಗೆ ಇತುರು ಐಸರ್ ಕುಳುಂಗ ತೆರಿಯ ಸಬಿ ಅದು ಸಬಿ ರಿಂಗ್ ವಜಹಿವಾ අම්සර් වෙතරෙන් බෝල තම රිබවුන්ස් බෝල තන් ආසක ඔෆෙන්සිව් රිබවුන්ස් සම මේ වරන් හොඳගු ඕදම් වරන් හොඳගු බෝල එකම සමියති आदि हम स्ट्रिंगर्स संग हम ए बोल त हम गिनफार विन कुरे विदातम फेने और 3 अगेंस्ट 1 गामा अदो मुळि मुस्को मेरे ना मिस हारो फारस रिंग उगा जही काम कुरे उतने गिना अटेम्प्ट तक हम गावस मेचु का हम पाह को दंजे दबाव साला बाला गिना अटेम्प्ट तक स्ट्रिंगर्स के फरांद को हम अनुकुरे विदातम फेने ब्यागंड का दिहवार का अटेम्प्ट को के दे 3 पॉइंट कामयाब स्कोपी हमसर बोला बेरुम कुरिंग होदा मेटी में बता रहा बोर्डंग हम एतेरे स्कोर करम उंदा मंजर में फेन्ननी हम पर ट्रेवलिंग फॉल द फेनी के में ट्रेवलिंग वायलेशन है हसन के फराते ना बादव कुरे में से इशारा को सर का हसन बरबली का बोड़ा गबू करे साबी अदो वारा क्विक 3 पॉइंट अटेम्प्ट एनएमएस आपको फाउल लेवस मिहार 3 पॉइंट प्ले के 3 पॉइंट the free throw 3 point attempt ga inda 3 foul uma golige team free throw me faharo di bene furta free throw miswege midiyai ade 11 saal baratuge ama emme molo kolonteri एक गोतंग आलगोन में फाह गवानी आदि हम स्कोर शीट तक बदारू हम कुलमुंदा कुलम बदारू साधु हम फाह कोलम जेन टीम फ्री थ्रो के तरह एम फ्री थ्रो एम फरादो हम काम कुरेगेंदी फुरतम कोआटा कोलोन निमिगेन दियर हम वारा वाद वेर कोमि फेन्ननी आलगोन में स्को एम साद 12 दबाव स्कोरी गमियोती द स्ट्रिंगर्स आदि दबाव हवाद कुरा 31 वना कौमी बास्केटबॉल महाराष्ट्र के सेकंड डिवीजन फाइनल मैच में नाम फेनिगे मिदनी हम फाक कोदंजे प्रथम कोटा कुल निमुनि रुबार साद स्को गद्द बदार हम वारन रंगोल हम कुलंतरिंग टीवी मैच कब बदार हम डेटिंग फरात में सर हम एम मेगा शिगम बास को नो करने के डेविड फेनिगे मिदी अटेम्प्ट तक बदार स्वरक की अटेम्प्ट तक मिस वेगे हिंगे हम मी कुलंतरिन ने हम आउन फाक करे हम प्रथम एडिशन के तजुर्बा हुरी कुलंतरिंग में भी आने कोलं हम मी सेकंड डिवीजन के बास्केटबॉल हैं आकुलन तेरी ने हम एव्वे स्वरका एम्मे एक शिगम बाकुलन दे टीम अंगा देव फेने वनोता हम दे टीम के एव्वरु वीमा ए तफातु बा फेनिगे मिदनी मिरेगे में मिहारा अळगंड फाह कोरेवनी असलुगा आने वारा अति फाह कोरे गोता फाइनल मैच के फुरतम कोआट बलादारुगा मी वारा 10 कोय सादा 12 की हम वारा 10 कोय के अळगंडनवानी एनएमएस मी स्को दव्वमकी अणहेंबुणञ कुळुंतरिगे फेंवर दव्वुमेन्नु एई आळगोन्मेन्न फाहगवणि मी फाहगव देकमेंगे एक्कमकी कुळुंतरिगे डिफेंसिव कांसंट्रेशन अंगलिये एमिय पसे है नुवे अटेम्प्ट पूरा करे ओपन शॉट का एई रीजन अने रीजन नकी कुळुंतरिगे प्रेशर ऑफेंस का एहा कैरिंग क्लोजली गार्डेड डिफेंस कुरा मुंदारो एहा पसे है नुआने बेणुं गोतक हम चेदा होदा करे एम्मिम अनेक फाइनल मैच गे प्रेशर सिन्नाने एन्न मैं कुरियंग देखवाट तफातु अन्नाने मे आर कोम्मे सर हम कुलंतरिंग हेनी फहमति बिकम फाह कुरे आमुको आलगोन में न एहन स्कोर एहन मैच तक बदार आमुको फाइनल मैच का हम स्कोर इन रेट दव्वाने एन्न में तिम्मन कोटा हिसाब हम मंजर उदेवर का तफातु को फेनिगे फुरतम कोळुग वरं आम्मु कमेम्मि स्कोरिंग दक्को दियो
मैच के प्रेशर के तेरे हम हेनीला हम कुलुंतेरिंग हम चाहिए हम वगुत दिवमाय की गदें हम आ फसे हवान कम हम बोड गाबो कुरेवेन अदु हम आई सर अनिका साधु हम अदु हम मिफारुगे एने गेटम टू रिंग गजेहिब अदे हम एतेरें हम ऑफेंसिव रिबाउंड्स हम मुलिंग हिंग हम विन कुरम मिदनी हम दबाउसुन्ने हम फाकुल जाने को हम दबाउसुन को राइट एक तो गए ऑफेंसिव रिबाउंड्स तक हम टीम हम काम करा था फिर कितने मिफार अम्मडे के वारा रीत स्को है अम्मडे के सेकंड फर्स्ट डिवीजन का पुलिस क्लब के वारंग हम की प्ले पुलिस क्लब मिहारो बास्केट का नुफेन्ना ता दुआस कोले वेज नेकम දෙම්මගේ සම ෆස්ට් අටෙම්ප්ට් हम කොම්මෙ ගොතෙව්වේ සම ඔෆෙන්සිව් රීබවුන්ඩ්ස් මුලින් හෙන් ඩොමිනේට් කරමු මිදණි हम අදවස්සේ අනකොළන් हम ඒ වින් කුරා බෝල ගොස් ඒකොළන් हम මි ස්ට්‍රින්ගර්ස් කොළන් हम ස්කෝ කරුමා එකීක हम ඒ තෆාත් බොඩුවක මිදණි ස්කෝගේ තෆාත් බොඩුවක මිදණි 16 12 මා බොඩු තෆාත් එන්නෝ 4 පොයින්ට් के लीड दबाउस समिति दबाउस 16 स्ट्रिंगर्स 12 हसन अमजर एतरे ड्रिबल कोल्ला मिफार साइसर हाँ बाधा अट्टांग उट्टा देखुलुन तेरी में केंगा हमारी रिबाउंड्स ने कितम फेनी के मीदी असम मिफारो ಏನ ಕ್ಯಾರಿಗರಿ ಕುಂತಿರಿ ಆ ಬೀಟ್ ಕೊಲ್ಲಮ್ಮ ಸೇಕುರೆ ತಮ್ಮ ಫೌಲ್ ಕಫ್ ಮೆದಿ ಸಬಿಹುಗೆ ದೇವಣ ಫೌಲ್ जुआन कुलुंतेरी कम गवी समा कोच नाजीर हम एम इतबार को राइट कुलुंतेरी को तो का डिफेंसिव हम प्ले गेम में बोड़ा हम फेनी के मिदानी हम सभी गने के मसक्का तो रेट रंगलो मा स्पीड फास्ट उनका मंग हम आलमेंट बोड़ा गबो करे हां सभी है कि हम इंटर स्कूल ओफेदनो हम वरम मोळ कुलुंतेरी के आलोननवानी हम इंटर स्कूल लेवल में फिर के हम वरा पाह करे यंग कुलुंतेरी सभी है कि वरंग उसको दे मैं ड्राइव करम वेस फुर्सत लिबोनो हेन्न मेस हम अटेम्प्ट में कुरी आराम मसक्का तो मिफार बोला विन कुरी आदे शाउफ दे मैं अमजर आतो कोई बोल हम स्टील कोल्ली दम वेनी के मिदे आदे अमजर बादल दे मैं मरुन दन्नवानी असलुगा ए बोल इफागे तेदुवं गोलोनी में मूविंग हेवी एग बोल लिबुनीम वर क्यारीगा पूरी එහෙන් කොළුන්තරේ සකම් පාරක වේදානේ අගොතෝ කොළුන්තරේ බ්ලොක් වේ ෆයිනියකම वारंग एग्रेसिव को वार कुरिंग जस्यागे कुले मंजर वालकोन में पेन्ननी मैं अरकन्ना में समा वार रीति ड्राइव दे में हेन में ड्राइव को मी बोडा काबू करे बोला हम मती गोवा टेप कुरंग हम अतु गोवा बोला हम टेप कुरंग सम बेणु भी वार बोले स्पिन with स्पीड उन देउनी कम दे में हसन सभी पारो शाउफतुम बोल ಗೆಲ್ಲುನಿ ಅನಕೊಳ್ಳು ಫಾಸ್ಟ್ ಬ್ರೇಕ್ ಗ ಹಾಸನ್ ಸಂಗ ವಾರ ಆದಾ ಮಿಫಾರು ಸಬಿ ಗೋಲ್ ಡಿಫೆನ್ಸ್ ಕೊರಿ ತಾಮಣ್ಣ ಫೇನಿಗೆ ಮಿದೆ ಅನಕಾಸ್ ಚೇಂಜ್ ಜಾಯಿದ್ ಗೆ ಬದಲ್ ಗ ಈ ಕೊಳುಮ್ಗೆ ತೆರೆ ಎಮ್ಮಿ ಲೀಡ್ ಯಾಕೋ ಅಳ್ಗೊಂಡ ಫೆನ್ನನಿ ಕೊಡಕೋ ರಿಲ್ಯಾಕ್ಸ್ ಕೋ ದಬೌಸ್ ಟೀಮ್ ಹಂಬರ ಹಮಜೇದೆ ಆಗೆ 24 ಸ್ಟಾಪ್ को शॉट क्लॉक वर बोड़ा विस्ने आगे डिपेंड वेगें कुले मंजर वारा द ऑफेंसिव रिबाउंड्स वारा फसे का उरिया कुंतिर बाधा टांग उठता फारनेगी kas badal है आइसर फैब ऑफ आरोहम
පුරතම හම පහක ස්ටාර්ට් කුරි කුළුන්තෙරිය අරහම හසන් පාරෝ රිබෝන්ස් සෝදි ෂවුෆ් නිකුවාට මිහාර ගෑක් ගණක අදෙන්න වාර මසෙක් කුරි අයිෂම් බෝල දිපෙන්න මෙස් ගෑක් ගණක 3 මිනිටු ಬಾಕಿ 3 ಮಿನಿಟ್ ಹಮ ಕುಳೈಫ ಮೇಡಿ ಕುಳೈಫ ವಾರುಗ ಅದಿಹಮ ಮಿಕೋಟಾಗ ಎವ್ವೆಸ್ ಕೋಯ್ ಎಂಎಸ್ ಕೋಯಿಂಗ್ ಹಮ ಬೌಸ್ಗೆ ಫರಾತಂ ಫೆನಿಗೆನ್ ದಿಯಸ್ ಕೋಯ್ ಕಣಿ 16 ಅದಾರಹಮ್ಗೆ ಫುರತಮ ಫ್ರೀ ಥ್ರೋ ಏನ ಕಾ ಮಿಗುರಿ ಬಕಿಯಸ್ ಇಸ್ಕೊಳೊಂದು ದಿಗು ಹಮ ಕೊಳುಂತೆರಿಯ ಹಾಸಕೋ ಪೋಸ್ಟ್ ಪ್ಲೇಗ ಹಮ ಪುದೇರಗ ರಂಗಳು ಕೊಳುಮೆ ಮುಬಾರಾತುಗ ದಕ್ಕ ಹವ ಕೊಳುಂತೆರಿಯ निशान और रीत पाए आयशम मद्दिने नमस पारो आयशम कैरिंग हम आरोहम के मसेक के दे डिफेंस का हमारा बड़ा फाहक कोलिंजे एनगे हाशिकंडो के बेणु को फवर रंगल दे में हम डिफेंस कुरी तम फेनिगे नेतरे ड्राइव के कुरी नुदी हम हाशिकंडो के बेणु को में हम कुलंतिरी स्टॉप कोल तम फेनिगे डिफेंस कोल मंजर आगन मन पेन ಅದೇ ಸಮ ಕುಳುಮ್ಗೆ ಸ್ಟೈಲಕ ಮಾಬಡ ಬದಲೆ ದ ಟೀಮ್ ಮೆಂಬರ್ಸ್ ಗೆಣಸ ಎಣ್ಣೆ ಹಾಸಕೊ ಡಿಫೆನ್ಸ್ ಕ ನಮ್ಮ ಝೋನ್ ಡಿಫೆನ್ಸ್ ಕೊಳೆ ಮುಮ್ಮಿದನಿ ನಮ್ಮ ಯಾಕೋ ಸ್ಟ್ರಿಂಜರ್ಸ್ ಮ್ಯಾನ್ ಟು ಮ್ಯಾನ್ ಡಿಫೆನ್ಸ್ ವಾರ ಪ್ರೆಷರ್ ಮ್ಯಾನ್ ಟು ಮ್ಯಾನ್ ಡಿಫೆನ್ಸ್ ಕೊಳೆ ಮಂಜರ್ ಫಣ್ಣನಿ ಯಾಕಣಕ ಜೈ ಜೈಗೆ ಟೀಮ್ ಫುರ್ಸತ್ ದಿಯೆ ಗೆಲ್ಲಿಗೆ ಹಮ ಸ್ಕೋರ್ ನುವೈ ಎತೆರೆ ಫಾರು ಕಾಮಯಾನ್ ಮುಕುರಿ ಅದೇ 16 ಅದು ಎವ್ವರ್ ಮಿಕರಿ ಆಮ ಮಿಯಾ ಏಕೀಗ ಟೈಮ್ ಔಟ್ ಎಗಿದಂ ಫೆನಿಗೆ ಮಿದಿ ದ ಬೌಸುಂ ಹಮ ವರ ರಂಗಳ ಹಮ ಸ್ಟ್ರಿಂಗರ್ಸ್ ಗೆ ಹಮ ಗೇಮ್ ಪ್ಲೇ ನ ಆಗ್ಬತ ವರ ರಂಗಳ ಹಮ ವೊಕ್ಕ ಹಮ ಫುರತಮ ಹಮ ಡಿಫೆನ್ಸ್ ಇಸ್ಕಂದಿಗೆ ಡಿಫೆನ್ಸ್ ಹಮ ರಂಗಳ ಕೊಫ್ಫ ಎಲಿವೆ ಬೋಳಾಗ ಹಮ ಸ್ಕೋ ಕುರೆವೆ ತಮಸೆ ಕುರಿತಂ ಫೆನಿಗೆ ಮಿದಿ ಹಮ ಮಾ ಬೊಡಬೆಸ್ ಮಿ ಕ್ವಾರ್ಟರ್ ಆದಿ ಹಮ ಸ್ಟ್ರಿಂಗರ್ಸ್ ರಂಗಳ ಕುಳೋಮಿದೆ ಕೇನ ಬ ಡೇವಿಡ್ ಫಾಕ ಚುಲ್ಲ ಗೊತ್ತಕ ಮಿ ಹಾತನ ಫೆನಿಗೆ ಮಿದಿ ಕುಮಾನೆ ಕೊ ಪ್ರೆಷರ್ ಕಣ್ಣೆಗೆ ಬೊಡ ನ ಫಾಕ ವೆಜ್ ಫುರತಮ ಕ್ವಾರ್ಟರ್ ಗೆ ಎಮ್ಮೆ ಬೊಡ ಥ್ರೆಟಕಿ ಸ್ಟ್ರಿಂಜರ್ಸ್ ಎಮ್ಮೆ ಹೊಂಗೆ ಅಂಡದ ಬಾಸ್ಕೆಟ್ ಮಿಕುರ ಸ್ಕೋತಂ ಹುಟ್ಟುವೇಣಿ ಕೊಮ್ಮೆ ಗೊತ್ತೆವ್ಯಸ್ ಎ ಸ್ಕೋ ಎ ಬೋಳತಂ ಎತನ ಫಸೇಹನ್ ಲಿಯ ನುದೀಗೆ ಎಗೊತ್ತುಗೆ ಮತಿಂಗ್ ನಸೀರು ಕೋಚ್ ಮಿಹಾರು ಮಿವಣಿ ಫುಲ್ ಕೋರ್ಟ್ ಪ್ರೆಷರ್ එක हम ಡಿಫೆನ್ಸ್ ಡಿಫೆನ್ಸ್ ದಾರ ಫುಲ್ ಕೋರ್ಟ್ हम ಪ್ರೆಸ್ ಪೂರಾ ತಂ ಫೆನಿಗೆ ಪ್ರೆಸ್ ಕೊಗ್ಗೆನ್ ಎಮ್ಮೆ මුහිම එක්කමක 24 seconds ಗೆ ಟೈಮ್ ಕಿಲ್ ಕೊಲ್ದು ಈಗ ಮಾನೇಕಿ ಎಮ್ಮಿಯನ್ನ ಹಮಜಿಲೆ ವೇರು ಇನ್ನಾನಿ ವರಂ ಅವ ಶೂಟ್ ಕುರಂ ಜೈಫ ಇನ್ನೇರುಗ ಎಮ್ಮೆ ರಂಗಳು ಎಮ್ಮೆ ಓಪನ್ ಮೀಹ ಬಯಫಹರು ನುಫೆಣೊಂ ಏಕಶಿಗೆಂ ವಾಕಮ್ಮೆ ඒ හම අවස් කොල්ල හම කුඩ වගුතු කොල්ල දිවේති හමජ මීහායන් හමජ හිලම් වගුතු නොදිබේන හම විහ සවහක් බෝල පාස් කරනො තෙඩ් එකක බදව කොල්ල මිජෙහිනි දෙහෙම් වෙගෙන් අස්ලු ගල්ගොන් මි ෆෙන්නනි අනේ ෆුල් ಗ මිස් වෙගෙන් දාමන්ස අහසකෝ ටීම් ප්ලේයර්ස් හම ಅಂಡರ್ ದ ಬಾಸ್ಕೆಟ್ ಡಿಪೆಂಡ್ වෙගෙන් එතන ස්කෝ කරන් වල ස්කෝ නොයි මන්සර් ෆෙන්න අල්ගොන් එන්නනි මේ ටයිම් අවුට් of අනෙක්කස් කොම්මස්වරක ගේම් ප්ලෑන් බදල් වාණේ බදල් කුරානේ فار هايشم انا مفارو سما هايشم ಗೆ ಅಂಡರ್ ದ ಬಾಸ್ಕೆಟ್ ಏಯ್ ಹಮ ಥ್ರೆಟ್ ಹಾಕಿಂಗ್ ಏದ ಹಮ ದಬಾವಸ್ ಗೆ ಎಮ್ಮೆ ವೀಕ್ ಪೊಸಿಷನ್ ನೈ ಅಲ್ಗಣ ಫಾಹ ಕೊರೆ ಮಿ ಮ್ಯಾಚ್ ಗಸ್ ಮಿ ಅಟೆಂಪ್ಟ್ ಫಾರೋ ಅದು ಹಮ್ಗೆ ತಂಗೊಳೆ ಟ್ರಿಕಿ ಹಮ ಸ್ಕೋಯ್ ಕುರಂ ಮಸೆ ಕುರಿತಂ ಫೆನಿಗೆ ಮಿದಿ तेरे ड्राइव कोल्ला वारा हानी एंगल कुंदे में हम बास्केट ड्राइव कराने को फाउल को फमते अरे अशार 16 दबाउस अशार स्ट्रिंगर्स 16 यार स्कोर नसीम निशाम වරබ්බෝඩ අනක්කෑ සම එක්කද දොර හුළුවාද අපි අලුන් දන්නවානේ හම
बोर्ड धर्म में ड्राइव को के मट्टा अच्छी हम නොහොට්ටු එදාතම් මේ ෆෙන්නනි අනෙකොළොන් සබියුගේ වර රීති ඩ්‍රයිව් ආදේ ඉස්කොළොන් කුරුකුන් तेरे स्पीड हम वरा बोर्ड फेनिगे दू कोल्ला हुट्टा वरा रीति बोर्ड का जस्सा अमजरो गे हम दिगो आई मथिंग वरा रीति ड्राइव दे में फेनिगे मिदी දැන් හෙල්ප වරක් බොඩන් හෙල්ප මන්සර් අල්ගොන් මෙන් මේ ෆෙන්නනි බෝලය ආසකොන් එතරේ තිය බොඩේ ප්ලේයර්ස් ඔන්න දෙන්න हम वरा रागलो हम स्टील අනෙකොළොන් हम फास्ट ड्राइव ගන්න සාර हसन मुहिम फाउल के हम दंड जेने नतीजा एवरवन दिया गडियक गम वरा मुहिम फाउल दे मस्त नो वाने का फुरतम हसन के फुरतम फाउल फाउल की कुरंज है मुहिम अगतो का मीगा फाउल कोरो मुहिम वस वाणी फर्स्ट फाउल दिए बेंदे हम हम टीम के फायदा फन्नानी मिकादा फाउल को अदे फ्री थ्रो प्रथम फ्री थ्रो रिंग जेव बेरम मिदी फारूस रिंग को जेवा बेर मीडिया बोटा गबो करे ना फ्रेश है हमको हम फ्री थ्रो दे मी हम मी लेवल के बास्केट तो हम कुलुन तेरी नाम वारा फसे है इच्छ का माना हम तो कम 50% स्कोर कुरान नवे सम फेनिगे हिंगा जे हम टीम मी कोटमती के फेनिगे दा एम्मे हम हुनरो मिहारो हम लेवल के उतंग एम्मे तफा दे कुलुन तेरे आदु हम एने बिस दिगुनो टीम फ्री थ्रो के तेरे एक तेने बिस काम अप करोन द फेनिगे दे हम मैच के प्रेशर नोता हम कुलुन तेरे के फरात हम फेनिगे दे कुलुम के तेरे the vihi ashar the boys vihi stringers ashar me har score ki ma ane muli mubarat balaru salgon dannawani mihama ema scoring rate emme da එහෙනම් එම්මේ වාදවැරි එම්මේ වාදවැරි එම්මේ එම්එෆ්ස් බලායිවා කා එම්මේ එක්සයිටිං මැච් එමි එහෙනම් ස්කෝරිං ආදි තමයි තං වරක් දක්කොම් මිවලනියම දෙවන ක්වාටාගේ හා මිනිට් මෙස්තෝග මේ ගෑක් ගන්න කම එක් ක්වාටාගේ ස්කෝර් මිවලනි ආදිස් බෝඩම් මේ වෙන්නනි అది දෙවන ක්වාටාගේ හෙන්න ඕන සම වර මදුන් අනුන ෆාම ස්කෝරින් රේට් ෆෙනිගේ මිදන ප්‍රථම ක්වාටාගේ සාද बारह गोत्तम फेनिगे मिदनी है नमस आदि हम अभी आशा रहे में मां बोर्ड हम बास्केट तक हम नो तहात तक फेनिगे दी सभी वारा हम जेला नमस और देवाना फ्री थ्रो सभी नवारा विही नर्सको की निशान अंजर बेरू हसन वारा बोडंग हम रावा हम योती हम बोडंग एतेरिया लैगन कोलो अदी एतेरेगा हम मितिबे कोंतरी लवा फाउल कोगेन हम पॉइंट तक स्कोर करे तो एकांत वर रंगलंगे हम रावा फेन गोतरे अलवन नन्न हिंग होती हम ඒගේ සවවස් මේ මිහාරෝ අන්න එක්කොලොන් තෙරයක තින් ෆාල් වී එම අද හම නෂාත් ශරීෆ් ඒ මේ මුබාරාතු ගම වර රංගල කොළොම දෙක්කේ කොළොන් තෙරයක මිවච බදාරෝ සම වර මුහිම්ම කොළොන් තෙරිය එන ස්වරතම හාෆ් නිමේරුග තින් වෙෆයිනුමකේ වර බොඩ ප්‍රෙෂර් අනෙකො ස්ටාර්ටින් කුළුන්තිරේ ටීම් ගම ෆස් කුළුන්තිරින් තරෙන් හම මේ ස්ටාර්ට් කර අවස් කුළුන්තිරින් තරේ ගෙමිනේ කුළුන්තිරේ කම හම कोच हम नज़ीर हम उदगुते कुरिमते वाणे हम कम गबो कुरेबेनी सनो के वार मसक्कत अनेकोल हम नशात वार रीस दे में बोला है ना हम बेर कोल्ले हम हाइशम हम बोला हम विस्नांग उट्टा ऐना हम लिबेंदिया बोले के हम बीट कोल्ले उन्नम दिंग हम वेकणी मायकणी गोस्सा हम देम हम ड्राइव कोल्ला वट्टा एतरें हम अमसर के वार रीतिस को है वार रीतिस स्पिन मूव स्कोर रेट बदला हम दादी हम को मी फेन्ननी द टीम्स वार रीति 3 पॉइंट मिभारना वार क्विक हम वार अरे 22 एवर में भी नतीजा
අද හම ෆුරතම හාෆ් නිමිගෙන් දාරස් මෙච්චුගේ 4 හම නුකෙන්ඩේ දන්නවන් ජෙහෙනේ මේ නතිජා එකී ගම මෙච්චු නිමිගෙන් ගොස්සේ හම වරක් බොඩ හම දෙ ටීම් ගේ ෆරාත හම කම්පැනිගෙන් බදේ අම්සර්ගේ ෆුරතම දෙවන ෆවුල් න සලන් දන්නවානි මේ ෆවුල් කොන් අදි මා බොඩ අසර නොකරානේ එහෙන්නමස් මිකුවාට වාවර ෆවුල් කොරවුණියේ දෙන් හම අම්සර් මිකුවාටක ෆවුල් නේ නුකො වේතෝ හම බොඩ බිස්නෙන් ජෙහෙනේ टीम के हिमें एम मुहिम कुलुन तेरे आमजर के हासको ए टीम के गेम प्लान हम बेस फायर तेरे कुरे कुलुन तेरे हम वारा बोर्ड बेस पॉइंट हम आमजरो के जिम्मा वारा बोर्ड हम टीम मोलको दिनुगा हम हिमें नेन कम गबू कुरे वेनी जाइद अनकाइस कुले मिनुकुति आदिय सम जोन डिफेंस එක वारा बोर्ड प्रेस कोगन कुले मंजर में फेන්නනි निशान हसन अमजर अनकस बेरा निशान मोली मुस्को हुरेफा एट कुरी अटेम्प्ट का रिंग जहीवा नशात कार्य दे कुंतरे का और रीत को दे मिवार हम बीट कोल्ली तम वेनी के मिदिए डिफेंस आ कुंतरे का सभी और रीत एट एनग हम मासक के वार फाह को जाने को पास सम और हिग्गाम එනමස් දෙම නුයිස්ගේ වර රේතේ ඩ්‍රයිව් සොප්පත කියස් මිබාරාතු ගම ස්කෝරින් රේට් එක බදාදාර වම වරන් හයි ස්කෝරින් ගෝලේ කොළුන්තරිය निशान बिफार हमजर दिन पास वारा रीति साइड फास्ट ब्रेक है स्तंकोल एतरे में सभी बोले मसे कुरंग तेरेगा बड़ा गबो कुरणी अस्साला वेट्टुनी कम दालगොಂಡ ಫೆನೋನಿ ಕೊಮ್ಮಸ್ ವರೆಗೆ ಅನೆ ಪುಷ್ ದೀಫೈಂತ हमें रिप्ले बदादारू सम ಫೆನಿಂಗ್ ಎಂದೆ ನಿಶಾನ್ ಕುರೈ ಫೆನಿ ಅಳಗಂಡ ಮೀಂಗ್ ಎಂಗಲ್ ಮಸ್ ಫೆನೋನು ಎನ್ನ ಮಸ್ ರೆಫರಿ ಹುರಿ ಪೊಸಿಷನ್ ರೆಫರಿ ಮಾ ಬಡ ಫಾಗ ನುಕುರವುನಿ ಕನ್ನೆ ಫೌಲ್ ಎಗ್ ಗೊತ್ತಂಗ ಅಳಗಂಡ ಫೆನೋನಿ එහෙම කොළුන් තෙරියාගේ බෝල එතර කොල්ලීරුගේ තෙරියාගේ බෝල ලිබුණ නොදේ පුරි පර්සනල් ෆවුල් එක ගොත එන්නමස් රෙෆරිගේ එංගල්ලොන් එන අනියා වෙච්චකම ගබෝ කුරෙවෙනි එංගල්ලොන් එහා බෝඩක මෙචුක හම ස්ට්‍රින්ගර්ස් ටීම් එම්මේ රංගල කුල මුන්දා කුල අවල් මේ හම උම්මීද කුරේ මෙචුක හම ස්ට්‍රින්ගර්ස් උන් හම ಫೆನಿගෙන් දානේ ටීම් ಗೆ ಹಮ ಅದು ಹಮ್ಗೆ ಪಾಯಿಂಟ್ ಬೇಗೆ ಸ್ಕೋರ್ ತಕೆ ಮತ್ತು ಅದು ಹಮ್ ಮೆಚು ಟೀಮ್ ಗೆ ಹಮ ಎಮ್ಮೆ ಮ್ಯಾ ಕುಳುಂತೆರಿ ಗೊತ್ತು ಮೆಚ್ ಡೊಮಿನೇಟ್ ಕೊರಾತಾನೆ ಫೆನಿಗೆ ನಹೆನ ಮಸ್ ಮಿಯದುಗೆ ಮೆಚು ಹಮ ಸ್ಟ್ರಿಂಗರ್ಸ್ ಗೆ ಎಮ್ಮೆ ಮೊಳಕ್ ಕುಳುಂತೆರಿ ಅಸಾಬಿ ಹುಮ ಮಾಣಿಯಾವೆಗೆ ಬಾದವ ಕುರಂ ಮೆಜಹುನಿ දෙග හම මිකුවාට නිවමා එකීග හම हाफ टाइम ब्रेक लिबिගෙන් දාන්නේ හම 10 මිනිත්තුක බ්‍රේකුග සබීහුව හම ෆරුවා දිනුව පහු ಕುಳುಮಾ ಬ್ಯಾರಿ ವೇಣಕ ನೂತ ನೂಕ ತಗೊಳ್ಳೆ ಹಮ ರಂಗಳು ಏಣಗೆ ನಸೀಬು ಸಮ ರಂಗಳು ದಿಮಾವಿ ಹಮ ಕೋಟ್ರ ನಿಮೆಂಗ್ ಉಳೆನಿಕು ಮ್ಯಾನಿಯಾವ ಮಾಕೀಗ ಸಮ ವಗುತ್ಕೊಳೆ ಏಣೆ ಲಿಬೆ ಎಮ್ಮೆ ಪಹು ಮಿನಿಟ್ಗೆ ಕುಳುಮ್ ಯಾರು ಕುರಿಯಂ ಇದನಿ ಸಿಕುಂದು ವರಂಗ್ ಎವ್ವರು ಮೆಚಕೆ ಅಳಗೊಂಡ ಅನ್ನವಾನೆ 26 22 ಸ್ಕೋರಿನ ಬಲಿಯ ಸಮ ಎಮ್ಮೆ 10 ಪಾಯಿಂಟ್ ಗೆ ಲೀಡ್ ಎಮ್ಮೆ එහෙම එම්මේ දෙ බාස්කට් හැන්න උන් තහම අර රේත ස්ටීල් ආදුහම් අද සදුහම් මෙතරේ යම ඩ්‍රයිව් කොල්ලා ආරුහම් මිෆාරු එන ගේටම් තු කාමර වරක් පස්සේ හ බෝලේ මිෆාරු වරක් පස්සේ හම අස්කෝ කුරෙවෙන් ජෙහෙන බාස්කට් දින්නෙන්න හම හිසාබ කෝරගේ හම ස්කෝ කුරෙන් ජෙහෙන බාස්කට් එන ඩිෆෙන්ස් එක උන්දා ගොල්ලන් නැති අයිවස් කුළුන් දෙනෙකු ජම්ප් එකස් නුකුරේ හම බ්ලොක් පුරා ගද්දෝ අද 80 ಕುಂತು ದೇವಣ ಕೋಟಗ ಬಾಕಿ ಮಿಯತು ಕೆನ ಬಾ ಹಮ ಜುಮ್ಲ ಗೊತೆಗ್ಗ ಹಮ ಮಿ ಫುರತಮ ದೆ ಕೋಟ ದೆನ್ ದೆ ಟೀಮ್ ಹಮ ರಂಗಳು ಕೊರಂಜೆ ಕಂತಿತ್ತ ಡೇವಿಡ್ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಾನೆ ಹಮ ಆ ತಿಮ್ಮಣ ಕೋಟ ಹಮ ನಿಕುಣ್ಣೆರು ದೇವಣ ಹಾಫ್ ದೆ ಟೀಮ್ ತಯಾರು ವಾರ್ ದಣ್ಣವಾನಿ ಹಮ ಫಾಹ ಗವಾನಿ ಅಳಗೊಂಡ ಎಮ್ಮೆ ಬಡ ಫಾಹ ಗವಾನಿ ಗೇಮ್ ಪ್ಲಾನ್ ಮುಳಿ ಗೇಮ್ ಅಳಗೊಂಡ ಮೆನ್ನ ಮಿದೆ ಕೋಟ ಮಿ ಫರೋನಿ ಹಮ ಏಕನಿ ಎತೆರೆ ಡಿಪೆಂಡ್ ವೆಗೆ ಕುಳೆ ಮಂಜರ್ ದಬೋಸ್ಗೆ ಫರಾತ आने बेरों 3 पॉइंट शूट पूरा मंजर वरन नुफेने हम एगोता
स्ट्रिंजर्स के फरातों अलगोन में फेरनारी हम उरिहा इच्चे बेरों कुले मंजर आसे को 3 पॉइंट अटेम्प्ट तक बिग मैन पोजीशन लागे बिग मैन नो एतरें कुलुमुगे एवस कादा मसेक कदे कुरातन अलगोन में कन्नो फेने नंदी बास्केट मैच को मोड़वा काम वेज्जे है उरिहा डिपार्टमेंट को बस कुलेंजे है అది हमदो हाफ टाइम अफाव అది हमदो हाफ टाइम अफाव एकांतत रंगल कुरा हम वारा बोड़ा हम अदे टीम के कोच ना हम फुर्सत लिबिगे 10 मिनट के ब्रेक फुरतम हाफ निमिगे मिदिए अदे फुरतम देखो आटा का कुळन निमिगे मिदिए अदे 27 पॉइंट 22 पॉइंट उन दबाउस स्पोर्ट्स क्लब हम कुरी गोयगे हम कुळे उमिदनी सीरीज फर्स्ट वन गांव में बास्केटबॉल मुबारत के फिरिहन डिवीजन गे हम फिरिहन देवन डिवीजन गे हम फाइनल मैच काउंट फाकोल मैच के फुरतम देखो आटा के कुळुं निम्माला एसटीवी कंट्रोल हाकोल हम स्कूटा कुडा वगुतकोलगे हम मेदुकंडु मका फहु तिम्मण कोटा एकी गाहनु हम वेलुंतिन बद्दो कोल्दान कमगे यागिन कारो आदि ಅದು हम ವರತ ಕುಮ್ಮಿನೆ ಸೋಂ ಫುರತಂ ಫರಾಯ್ ನಂಗಳ ಕದೆ ಪುಳ ಯಾರು ಆವತ್ತೆ हम ಸಪೋರ್ಟ್ ದೇವರು ಎವರು ಏನು ಎಕ್ಕನೆ ಕೊಳಿಂದೆ ಯಾರು ಆಗುತ್ತೆ ನಿಕೋಲ ಬಿದ್ದ ನಸೀಮ ಅಂಗರ सीरीज फर्स्ट वन गांव में बास्केटबॉल मुबारक के अदे फिरिहन डिवीजन अदे देवण डिवीजन के फिरिहन बैग है फाइनल मैच बदल में जाहुरा फरात का हम मरो आदरण तिमण कोटा को कुळुं पेजिगे पुरतम दे बास्केट्स को मिकुरी अदे स्ट्रिंगर्स आशाविस 27 में अर्स को की स्ट्रिंगर्स आशाविस दबाउस 27 वार रंगालू फेशु मेहनु तो डेविड हम फेनिगे मिदे स्ट्रिंगर्स के फरात वार रंगालू हम पुरतम स्टार्ट पूरी को तब बास्केट इसको गुराने कोळुं दबाउसु कुरंग इंगेटे को मुन कामयाब नुकुर वेगे फादाना गानक सम 3 पॉइंट स्कोर को लीड मिनेगी किन बफा हकलान आज हम अन फेट्टी गोतंग हम वारा क्विक अटैक एक स्कोर करे मंजर में पेरुनी स्ट्रिंजर्स के फरातो निकोलो हम दबाउसु आदि हम मिस्टेक फेनिगे मिदने पुरतम फरागने ಅದೆಮ್ಮೆ ಸಮ ದೆಮ್ಮೆ ಬೋಲ್ ಫಸ್ಟ್ ಪಾಯಿಂಟ್ ಗೆ ಲೀಡ್ ಬ್ರೇಕ್ ಕೊಲ್ಲಾಫ್ ಮಿಹಾರ್ ಮಿಯತಿ 3 ಪಾಯಿಂಟ್ का देखो अनेका 3 पॉइंट अटेम्प्ट मिफार वार कामयाब जनाशात के 3 पॉइंट अटेम्प्ट अनेका स्वेनिगे मिदिए दे एत्तिरी 27 30 सेकंड 27 मिहार स्कोएगी अंजर एतरे ड्राइव कोल्लान पार आयशम अंजर बेर नसीम के 3 पॉइंट अटेम्प्ट रिंग को जही पर मिफार आयशम ऑफेंसिव रिबाउंड सोदी अनेका अंजर मिफार अंजर आतुम बोल बेर दे वारा जोश का मिव कुत्कोळु हम वारा किकु का कुले दम वेनेगे मिदनी हम स्ट्रिंगर्स के कुळुन तेरी अमी किकु गनुगा हम एम्मे हम बेणुम वा वरंग हम स्कोर पुरे विजन रंगळु लीड नगाले विजन हम मेंचुगा हम नतीजा बदो कोलुन को फुरसतम बेडिन किन आद वारा हम एग्रेसिव को इतरे मिदनी हमें चुके फुरतम देखो आटा कुलम बादा रेम मेगिनस पॉइंट स्कोर को फमीन दी अमजर हम फाहक को लेंजे हम देंथि भी कुलुन तेरी नाला बादा रेना हम तफात बोर्ड स्कोर एक कुरितम फेनिगे मिदी हमें हम एम में उम्मीद कुरी एक कुलुन तेरी हम आगुत का हम फाहक को लेंजे आदु हम
ಅದು ಹಮ್ಮ ಆ ಫುರ್ತಮ ದೆಕುವಾಟಾಗ ಎಮ್ಮೆ ಕಶೀಗಂ ಪಾಸ್ಕೋಯೆ ಅನುವೆನ್ ನೆರವುಣ ಏನ ಬಸ ಮಿಕುವಾಟಾಗ ಎಮ್ಮೆಗೆ ಸಮಾದ ಹಮ ಕಿರಿಯಾ ಹಮ ಎದಿಯೈ ತಿಮ್ಮ ಕ್ವಾಟಾಗ ತಿಮ್ಮಣ 3 ಪಾಯಿಂಟ್ ಹಮ ಕಿರಿಯಾ ಆ ತಿಮ್ಮಣ 3 ಪಾಯಿಂಟ್ ಪಾರು ಮಿಸ್ವಿ ಏನ ಸಂಜರು ಪಾರು ಎತ್ತರೆ ವಲ್ಲಾ ಹಮ ಎತ್ತರೆ ಬಾಸ್ಕೆಟ್ ಸ್ಕೋಮಿ ಕುರಿ 30 ಸೆಮಿ ಪಾರು ಅದು ಹಮ್ ಟ್ರಾವೆಲಿಂಗ್ ವಯೋಲೇಷನ್ आम गोतक हम बाय बाहर प्रेशर गाड़ी का हम कुलुंतरी के पर आदु सीनियर कुलुंतरी के पर आदु स्पेन ला पाउल ले अनमे ना पेनी के हम आई एम में टॉप लेवल बास्केट बॉल आगे सम इंटरनेशनल लेवल के ट्रैवलिंग वायलेशन अनमे ना पेनी के बडे बडे बाकोला तंगोले फसे कोल्ले वेनी बा कुलुंतरी के पर आदु नो प्रेशर गे नुइसने नी बा ದೆಮ್ಮೆ ಗಾಸ್ಲು ಬೋಡ ಬೆದವಣೆ ಗೊತ್ತಕ್ಕಮ್ಮ ತಂಗೋಳೆ ಫಾಸ್ಟ್ ಕೊದ್ದ ವೆಗೆನ್ ಅವಹ ದುವ್ವ ಗಣ್ಣ ವೆಗೆನ್ ಮಸೆ ಕೊರಿಮ ಟ್ರಾವೆಲಿಂಗ್ ವಿಕಮೆ ಫಾಸ್ಟ್ ಬ್ರೇಕ್ ಅಲ್ಲಿ ಬೋಣ ಚಾನ್ಸ್ ಐ Hasan Amzar Nasim etere walla mi faros ko purane ko ade foul la ka ekiga free throw ekiga ena basket nodu e free throw ekiga basket balala fama warar rangaw time ennak ara ettiri nasim etere cut kolli manzar algon menna mi fenuni ade score mi hare evvaru mevi ettiri ane kolon lead naga Nasim mati hama फ्री थ्रो है हम इसको करन चांस दी हमें जहिला फेना हम वट्टा दे हम मी लीड गेल्ली फोन ने रोस हम कुलुंतेंगे तजुर्बा वरबोड हम एक्सिंगे बकुले हासको मी टीम गे हिमेने कुलुंतरी दबोस गे हिमेने कुलुंतरिंगे तेरेंग हम पाहक कॉलेज हसम में पद कुलुंतरी मी कुलुंतरिंग हम तजुर्बा वरबोड गेम हमें कन कुलुंतरिंग हमें कंगळवाला हम वरबोड बेणु कुरातम पेरिके बिदनी बोल हम अवसरवाद हाइटे का बदल कोल्ला हम जहिला मडवोड बादा इफारो वरनांगल स्टील आदो हम अडगे 3 पॉइंट अटेम्प्ट इफार रिंगु गजेइफा क्विक अमजर ऑफेंसिव रिबाउंड सौदी हम वारा एग्रेसिव डिफेंस देकोलमस पुरमुन दामंसर अलगन मेन्न मी फेन्ननी मैन टू मैन डिफेंस का हम वारा क्लोजली गार्डेड आइशम वारा फिजिकल गेम हम फेनिंग बदे कुंतिनी पाद बोल त विन कुरम ग वारा फास्ट को हम कुले त फेनिंग मिदे तिरिस एके अदे दबाउस तिरिस दे अदे स्टिंगर्स तिरिस एके में हार स्को की हम मिचुगे 4 हम वारा गादा को हम में हम फेनिंग मिदे शाउफ विफारो तेरे वाला ओके लेअप कामयाब पूरे सम रिबाउंड्स नगे आगे विफारो बोल बेरो फोती नेकास लीड नगं हम फाकोलन जे हम स्टिंगर्स दे फुर्सत अलीबी के गज अमजर रिबाउंड्स दे में देखुन तेरे में गंदी बे तो मसे कोरी पास ब्रेक ना शॉट माला ला में शाउफ पर दिन तो मसे कोरी के दिया हसन दे में डिफेंस कोरा मसे कोरी बोल शाउफ है ना स्पीड के कौनने आगा होरी में ना तो गजी फास्ट दिया दम फेनी के मिदी अरे ते दो कॉल देना मरांगालो इस फाउल ऑफेंसिव फाउल है अमजर हो गए ಫೌಲ್ ಆಗೋಳಿಗೆ ಅಮ್ಸರ್ಗೆ ತಿಮ್ಮಣ ಫೌಲ್ ಅನ್ಮೇನ ಫೇನಿ ನಮ್ಮ ತಿಮ್ಮಣ ಕೋಟಾಗ ತಿಮ್ಮಣ ಫೌಲ್ ಮಕಿ ಮಾವಡ್ ಮಸ್ದೆನ್ನು ನಿ ಕೋಟಾಗ ದೆನ್ ಇತುರ ಫೌಲ್ ಅನ್ನು ಕುರಂ ಮುಹಿಮ್ ವಾಣಿ ಬಿಗ್ ಮ್ಯಾನ್ ಪೊಸಿಷನ್ ಅಗಾಗೆನ್ ಕುಳೇರುಗ ವರ ಬೊಡ ಆ ಟೀಮ್ ಹಮ ವರ ಬೊಡ ಭರೋಸಾ ವಾಣ ಕುಳುಂತಿರಿ ಅಮ್ಸರಕಿ
අම්සර් වර රීති පහයි දෙන්න මෙහෙන්න මෙස් වර බොඩ සයිඩ් විස්නාංගුරි අරකෝ නසීම් අම්සර් निशान एने अटेम्प्ट कामयाब करे गोतेन्नु एक्सपेंसिव रिबाउंड्स दिबे तो मसे एक कुरी यारो हम मेन आतो मिस पर बोल बेर मी මියාර අනකස් මිනිස් කොහම ගයක් ගණක මඩු ජහිලාව දෙකොළුම්නස් පුරතම කොට පරාගති හම නගල හම ටීම් ස්කෝර් කරමු හෙන්න මෙස් මියාර හම දෙ ටීම් අනකාස් සම ಡಿಫೆನ್ಸ್ ಗ ಹಮ ವರ ಬಡ ಇಸ್ಕಂದ ದೇದಂ ಫೆನಿಗೆ ಮಿದ ಫುದೇರಕ ಫಾಸ್ಟ್ ಕೊ ಅಟ್ಯಾಕ್ ತ ಕುರುಮ ಕೀಗ ಹಮ ಎಫಿಷಿಯನ್ಸಿ ತಂಗೊಳ ದಕ್ಕಂ ನೋಳೆನಿ ಕನ್ವರ್ಷನ್ ರೇಟ್ ಹಮ ತಂಗೊಳ ದಾರೆ ಹಮ ದಣ್ಣು ಜೆಹಿನಿ ಆದಿ Hasan Ramzar wah skor kurang mittere gama far arhamati foul ko sade free throw allevege midi hama fahak kol denje hama amen hama devana kuwata ekkulun teriyege na hama fahak kuring sabihu ge wahaka sabihu hama adi ekko fitu nuati kama boda gabu kureni aniyaga huriyan kama gore ena benchu gaini kurujaha pole tamena fenige mideni faharekka ma coach enage beenu hama kuruma ki sekeshiga magan final match mi hama natija narinje he match hama Stingers dekulu da team ge form up balala ar sama warat daadi amahama form ek ga da team yoti hasa ko defense ga hama da team ge masake wara paha kurave den hama attempt balaru ga hama muli game ge sama kulemu miyannani hama e form ka bodan outside shooting na perimeter shooting na 3 point perimeter shooting na stingers depend for wire ga बाउस मेन स्कोरिंग सिस्टम का मीनी हम इतरे ड्राइव को गे मिकोरा स्कोर तक आ दे बिग मैन पोस्ट मेन के हम बेणु को गे हम गिना फाउल तक बे सम ए टीम कुलुन तेरिन लव्वा कुरुए तो हम मसे कुराता मेन फेनिकिंग बदे म फुरतम देखोटा के स्कोर अब बदार सम फागे बदे हम दे पॉइंट के फरक को हम दबाउ सम कुरी को इतम फेनिके में दें कम हम आदि हम मेचु के नातीजा हम कोम्मे कोलक सिंगुरी दाणे हम आरोड दन्නවා हिंगोती हम फ्री थ्रो या एकम मिहार अनेका 17 पॉइंट के लीड आज 30 सेकंड 30 फाहे मिहार दबोस 30 फाहे 30 सेकंड आज सभी हो अनेका सम के तेरे के वारा आशात के हम अब मी मेचुगा स्टिंगर्स गेम में 3 पॉइंट कामयाब कुळुन तेरिया नाशात एनगे अटेम्प्ट तावमेन फेनिकिंग गोस्ति हम पुरतम देखो आटागे सदेग तुरु तिम्मण कोटा फरांबिस वार रीति अंदर के वार रीति आमा पॉइंट स्को बास्केट पॉइंट के लीड पॉइंट के लीड 30 हाथे 30 सेकंड मी मैच बलारो मुळे मी मैच बलारो हम वरबन एम बोडो तफात algon menna faage fani half point ke lead ke andam mani asiruge castingers badala genna manzar me fennani de 100 kuda menukunna warak ko ek 3 point namas side ke 3 point ka kure gotennu Nasim Noor foul me ball position Bausa Swaraboda Matim Vatta Milani Anzar
ಫಾರ್ ವೇಣಗೆ ಸ್ಕೋಪುರ ಅಣೆ ಬೋಳ ನೂರು ದೆಮ್ಮೆ ತೆರೆ ಕೊಲ್ಲಂಗಳು ತೆರೆಗೆ ಏನಂತ ಬೋಳ ಬೇರೆ ಮಿದಿ ಹಂಸರ್ ಯಾರಿಗೆ ತಿಂಗಳು ತೆರಿಂಗ್ ಹುಟ್ಟ ಎನಗೆ ಸ್ಕೂಲ್ಗೆ ಬೇಣು ಕೊಲ್ಲ ವಾರ ಪಸೆ ಪಾಯಿಂಟ್ ಸ್ಕೂ ಕುರಿತ ಪೆನಿಗೆ ಮಿದಿ ತಿರೀಸ್ 9.30 ಪಾಯಿಂಟ್ ಹೆಚ್ಚುಗ ಎಮ್ಮೆ ತಫಾತು ಬೋಡು ಸ್ಕೋಗೆ ತಫಾತು ಬೋಡು ಇತಂಗ ಪೆನಿಗೆ ಮಿದಿ ಅವನ ಮಿಹಾರ್ ज़ाइड पॉइंट के लीड है फहारो श्रिंगू का जही अब माफ करा बात है अप पॉइंट के लीड है मैं यार डोमिनेट पूरा मम्मी दानी फहारो निशान बोल ऐना अतु का जही बेरम मीदी मैं कहा दानी वाला तो कहा ला सिली मिस्टेक्स है तो गन दियोंगे ये वार देर कमे ಅದು मोले मैचों का मैं क्या लो रिंगू का जही पर फहारो ऑफेंसिव रिबाउंड सोदी ज़ाइद है ना मस्तं नसीम ती फाउल को मुहिम फाउल क्या अलगों दन्नवानी कोमे को दिस मी लीड इतोरा ब्रेक वो मकी हमा टीम अल्ली बैन इतोरा प्रेशर है इनको नसीम के आने का फुरतम फाउल अरे हाइशा मणिका स्कूल में मैंने रोनी कोच फंस दी गए फुरतम फाहे गए मैंने कुलंतेरिया हाइशा मकेस साइड के फुरतम फ्री थ्रो काम आप पूरे 30 नुए में हर ज़ाइद की हम इंटर स्कूल लेवल में पढ़ेंगे अदे एक इतरो फाहा ज़ाइद की हम रेफरी एक गुत गवे सम वर बड़ा में हम फाहा दुंदा दुआ हमारे सीन दें आदि मैं को तो अंडर 18 3-on-3 का थाईलैंड का बे 3-on-3 मुबारक तो बेसम ज़ाइद वानी नेशनल टीम रिप्रेजेंट कोफा वारा इजी बास्केट है मिस्टर के मिदी है लीड हम गागण का 9 पॉइंट थोड़ा कोल्लन दिमुन फुर्सते सते हां गेल्ली के मिदी है पर हाइशम अति फाउल को हाइशम के फुरतम फाउल तिम्मन क्वार्टर यहाँ हिसाब ए फाउल की हम टीम मुहिम फाउल के स्कोर कुरेविंग ಒಳ್ಳೆ ದಂಡಿ ಒಳಗ ಸ್ಟಿಂಗರ್ಸ್ ಗೆ ಹಮ ಒಪೋನೆಂಟ್ ಟೀಮ್ ಗೆ ಹಮ ಬಾಸ್ಕೆಟ್ ತಂ ಹುಟ್ಟು ಮಟ್ಟಕ ಹಿಂಗ ಹಮ ಫೌಲ್ ನುಕೊಂತಿವಿ ಕೊಳುಂತೆರಿಂಗ ಫರಾದ ಎಂಕ ಫೌಲ್ ಎಫೆನ್ ಮಗೆ ಹಮ ಆಬಡ ಮತ್ತೆ ನೋಣೆ ಅಳನ ದನ್ನೋ ಆಯ್ಗೋತಿ ಟೀಮ್ ಫೌಲ್ ಎಫೆನ್ ನೋ ಮಿ ಒತಿಕಿ ಹೆಂಕಮ ಮಿದಂಡಿ ಒಳಗ ಮಿಹಾರ್ ಮೇಳ 3 ಪಾಯಿಂಟ್ ತಂ ಇನ್ನು ಬಗೆ ಹೆಂಗೆ ಆತೋ ಮಿ ಮಿಹಾರ್ ಇನ ಇಟೆಂಪ್ ತಕೆಂ ಹಮ 3 ಪಾಯಿಂಟ್ ತಂ ಎತರೆ ವಾಂ ಫರಾಫಿ ಅನೆಕ್ಕ ಸಮ ಸ್ಟ್ರಿಂಜರ್ಸ್ ಹಿಂದೆ ಮಿಲಾನೆ ಅಳಗೊಂಡ ದನ್ನವಾನಿ ए फुल कम जहां मुंदा 3 पॉइंट्स तक हम कामयाब कोरेम फराफिया अदिंग हम माडू हमें के एलिदाने हम गबु गाने कोन 3 पॉइंट स्कोर कुरुमाय की हम स्कोरिंग हम फरगु हम कुड कुरम हम आ बोर्ड फुर्सत तक हम दिविकिंद वारा रीति फॉर बादा उसको अडकोलो हम वारा इग्गा बास्केट हम बास्केट पूरगस लीगे मूरे हम वट्टाय तम पेरिगे मिदे निशान तेरी 30 फर्स्ट पॉइंट लीड हम कुडवे गेंदी तमिल में फिर गेंदी अंसर वादा हम एकनी मा एकनी मजे हिला पुरतम कैरी गौरी अदे 100 ಏನ हम वार फसे हैं 100 बीट कोल दितम फेनिगे मिदी लोग में दिमाग मस्त है कि हम इसकोलोगे मस्त ಹೆಂಗೆ तो ಅಳಗೊಂಡು ಪಾಕುರೆ ಬಡತೆ ಪ್ಲೇಯರ್ಸ್ ನಗಳ ಪೊಸಿಷನ್ ನಾಗೆ ಕುಳೆಯರು हम मी रिफारस हाइशम फाउल कुरीफर में नफरनी हाइशम में बदलगा नसीम फाउल विकम बोर्ड का सालो हुई नसीम फाउल विकम आयशम के देवाना फाउल अदे 60 के 30 अदे इसको एक वाह नूर के फुरतम फ्री थ्रो पॉइंट के लीड है हम बास्केट मैच गदा कहा फाइनल मैच हम अळಗೊಂಡನ್ನವಾಣಿ ಮಿ हम ಎವ್ಎಸ್ ವರೆಗೆ ಲೀಡಕ್ಕೆ ಲೀಡ್ ನೋಣೆ ಒಳ್ಳೆ ಮ್ಯಾಚುಗೆ ವರ ಬದಾದಾರ ಸಮ ವರ ವಾದವರಿ ಕೊಮ್ಮಿದಾಣಿ हसन निशान व्यास बड़ा हम जहिला हम एम्मे बोडा हम जरूर के मेणु हम इफे तो वसे कणकस नूर फाउल में अरे देम्मे आरो हम रेस्ट दिन में गोतुं हम बोडा गबो करे नूर हम कुळेंगरो हेनम नूर के परात एम्मे देवे कुळ में
ಫೇನಿಗೆ ಬಣ್ಣು ನುದೇ ದಾಮಣ ದಂಡ ಜೇನೆ ಯಾಕೆ ಅಮ್ಮ ಕೋಚ್ ನೂರು ಬದ ಕುರಿತ ಮೇನ ಫೇನಿಗೆ ಮಿದನ್ ಹಮ ಆಣ ಇಸ್ಕೊಳಗ ತಫಾತಂ ಹಮ ನೂರ ತಂಕೊಳಂಗ ಒಂದಗೂವಿ ವಾನಿ ಕಮಂಗ ಆಲ್ಗನ್ ಫಿಸಿಕಲಿ ವೆ ಸಮ ಮಿಹಾರ ರಾಜ್ಯಗ ತಿಬಿ ಕುಳುಂತೆರಿ ನ ಬಾದಾರ ಹಮ ಎಮ್ಮೆ ಬಿಯ ಹನುವತ ಎಮ್ಮೆ ವಾರುಗದ ಕೊಂಗ ಕುಳುಂತೆರಿ ಆಗುತ್ತವ ಮೇನ ಫೇನಿಗೆ ಮಿದನಿ ಐಶಂ ರೀತಿ ಬಾಸ್ಕೆಟ್ ಏನಕ್ಕೆ ಫರಾತು ಸಮ ಬೇಣುವಾ ತಡಂಗ ಹಮ ದುವೆಲ ಏಕಣೆ ಮ್ಯಾಕಣೆ ಆರಾಮ ಸ್ಕೋಪ್ ಕೊಲ್ತಂ ಫೇನಿಗೆ ಮಿದನಿ ಸಬೀಹು ಶೌಫ್ ಇತರೆ ಡ್ರೈವ್ ಕೊಲ್ಲ ಮಿಫಾರು ವಾರ ರೀತಿ දෙම අලුන්ගම හම ඊකුරේ හම අම්සර දෙම හම බෝල යක්කම හම අනිකත් කුරේ හන දෙම්මක හම අලුගන් දුරුගෙන් ඉරස් ෆෙනෝනි හම බෝලාගේ ජහුන්ගිර හම අතුක ජහිෆයිනි හම ෆවුලක් ගොත අලුගන් බෙසම සිෆවන්නේ රිප්ලේ බදාලීමේ සමමෙන ෆෙනින් අතා එක්ක බෝලාගේ ටැප් කුරේ හෙන්න මෙස් අතුක කොන්ටැක්ට් වෙෆයිනි එන්කම් වඤ්ඤම් වෙයි හම ෆවුලක් ගොත हम बोर्ड है टेक कुरा कर तो ऑफेंस का हम मी हम बास्केट के अटेम्प्ट कुरा रे एब्सर कंग अतुगा विजय के नुआ टेप कुरन के नुआ देतो टेप कुरन जेने हम बोर्ड है तो हुदु हम का मिहन जहिला वदियस ए नोफनी दा कोस दाना हम नोनी बाय हालत तो रेफरिंग एच नुदक्कान එන්න ස්කුළුන්තරේ ආන පුර එම්බුරේ වෙට්ටිගෙන් දාවර कांटेक्ट हुई फुमेन जेहेनस में विकाल में चेक गादी हम दो मिया हम कोलो में दारो के काला फाउल तन फुम किया है के एडवांटेज हम वार बोर्डर हम डाउन वन मैच इतरा होणो वेगेन दाण कंतत्तंगे होन्ननी रेफरिंग जिम्मावे सम एम्मे पूरी हम गोतुगा हम मिका मिक्तो गदा कोरन जेहेन में वार पासे है वारंग ओपन को आशम वारंग हम स्मार्ट फाउल के अलगन दන්නවානේ බෝල රීබවුන්ස් නගාවම වර විස්නාලාව ඩිෆෙන්ස් කුළුන්තරියා කෑරි තෝ බලන් මුර කෑරි වගුතම ජම්ප් කොෆ ෂූටින් අටෙම්ප්ට් මියයි සයිෂම් के फुल එන්න සම් එදවේ ගොත ගන්නෝ මි ෆ්‍රී ත්‍රෝ මි දන්නේ කියදී 43 36 දබෝ 43 स्टिंगर्स 36 नॉर्थ कोई देवाना बास्केट काम में करी मैंने कैस बदल दे बिग मैन बदलूगा हम आउटसाइड अटैक है अदे अलगन गे नजर होगा एम में रंगल चेंज गोतक नुफेने चेंज हेन्न मेस गेम आ कुळुंतेरि एम में मोळा मिवारा त मिहा हिसाबं यारोगा इंगेनी नसीरा हेंकमुं अलगन मेन्न अदि बोड़ा गाबू करे नहीं नाशात के फॉर्म अब बलार 3 पॉइंट अटेम्प्ट तो गादी हम टीम गेम में फॉर्म कोरी कोन तरीके के वेदान बोड़ा 3 पॉइंट अटेम्प्ट विस्नाति का महन में हम एगोतंग अलगन में फेनु एकशिगे वे हमसर रेस्ट दिनो मा गुलिगे कोलंबस बोडो मी है रेस्ट दिनी कम दिहा पॉइंट लीड फलाक ऑफ में त्याने कोलो एक तुरंगम දෙමේ हम पॉइंट्स को पुरं उळु तेरे फाउल मा कीगा इतुर फ्री थ्रो है काम में पुरं फुर्सत ले फंदती एन मिदंडी वालो गारो हम एतरे गौरव वार मुहिम में अलगन दන්නවානි මේ ऑफेंसिव डिफेंसिव रिबाउंड्स ए हमजरो नेति පසේ එකම ऑफेंसिव डिफेंसिव रिबाउंड्स नेगेने वगुत कोलක වානේ මේ वगुत कोල अदे तिमोन कोटा है कि हम वार बोडन हम स्को हम तफात बोडु यनुदी हिफाटन जेहेन देमिनाने हम बाकी एम कोटा है हम मैचो गए सम एम बोडा फरगु फेनिगन दा वगुत कोल मी गे मिहारो 11 पॉइंट के लीड तिम्मण कोटा के फाव कोलंग नैरुगा मिवरगे बोडो लीड इनुमकी 4 वण कोटा फेट फट्टम वर बोडो पॉजिटिव कमक वाणे वार रीति बास्केट देमे नशाद का फराद में मामज फेक हदाला कुळुंतरिया मच्चा गे फोनो आदे हम उरिहा कुळुंतरि हम तीन डिफेंडर तीन हम डिफेंस प्लेयर उन तिबी गाडी अनि कोळ हम बैक ओळंगन अटैक ता हुट्टुवागे मी तफाद कुड कुरे वेणी हेन विपार काम को में हम 11 पॉइंट के लीड है 40 30 टीम हम कंसंट्रेशन नगल कुरारे अलवंदा अनेकोल आदु हम दे में अटेम्प्ट पूरी 3 पॉइंट अटेम्प्ट काम अप पूरे गोते नु
අනක්කා සමවර Aisham ke basket mifaro. Sabiu ke masak ke wara rangal. Bere hoti. ඒ යාළුවන් මේ දන්නවා කම ඔෆෙන්සිව් ගමන එගේන රංගලු කොළුන්තරිය දිගු කොළුන්තරිය හොරේනම ඔෆෙන්සිව් ඒ රීබවුන්ස් නග මුදගෝවාන නස් බවුස් එතරෙන් හැම වර අමජේලාගේ මේ ඔත කොළේ මන්සර් මි පෙන්නනි මොලෙන් හිව්වරෙන් ලාම් වෙජ්ජ වගොතෙන් මේ ස්ටින්ජර්ස් කොම්මයකස් Nasim. ෆොලක ස්කෝ කරමු මෙදනි කොළ අදුහම් අනියාවගෙන් අම බදදු කොෆ්ටි ටීම් ගේමෙන් එම්ම මුහිම කුළුන්තෙරිය අනියාවගේ බදව කරන් ජෙහුනි ස්ටින්ගර්ස් මිෆාරෝ එතරේ ඩ්‍රයිව් කොෆ්ෆ මිෆාර ෂව් ස්කෝ කරම සේකුරි බාස්කට් කාමයක් පුරේ ගොතෙන්නුයි දේ දබවස් වරන් හමජේ හිලාව කුලේ තම් පෙනිකෙන් මිදෙනවා වර බොඩ ප්‍රෙෂර් हमें करने लेकिन कुले तम फेनी के मिदन स्टिंगर्स कुलुन तेरिंग अने अदे टाइम आउट है मिनेगी स्टिंगर्स on टाइम आउट है मिनेगी अदे फंसा सेके 30 आशे मतिम्मण कोटागा मिहा तफात बोड स्कोर नुकुन्नाट का हम गैम सालु गटे उम्मीद नुकुरम फुरतम देखुवाटा का दे टीम के फरातम फेनी के दे कुलमा एकीगा වරක් බොඩන් හම නතිජ කොබා මෑගොඩ ගොතෙක් ඩේවිඩ් හම ස්ටින්ගර්ස් ටීම දිමායි මෑගොඩ දෙම්මගේ එම්ම බොඩ අල්ගොන් මේ ෆාගේ මුලි මැච් එක බදා ස්ට්‍රෙන්ජර්ස් හැම එකනේ ස්කෝර් කරමු මියන්නනේ 3 සෙකන්ඩ් zone තෙරේ डी 3 සෙකන්ඩ් zone තෙරේ පෙරිමීටර් ෂූටින් කරණේ කියනෝ 3 පොයින්ට් ජහනේ කියනෝ හැම අණ්ඩ ද බාස්කට් කොළමු මෙදනි දායරුග අබදුවස් දිගු කොළුන් තෙරියෙන් එතාන් එබජේ බහට්ට එගොත ටීම් එබජේ ඩිසයින් කරවේ ඒ දෙම්මක අල්ගොන් වෙන්න අම්සර් ෆේබි වගොත කොළඹස් දිගු කොළුන් තෙරිය අරුහම් බදව කුරිතම් ෆෙනිගෙන් දෙයයි කීගා මණිකා ෆුදුන් හම ස්කෝර් කොල්දි මන්සර් මි ෆෙනෝනි බෝඩ් දරම් දැන් හැම යාකෝ අනේ මිදණි වලකි එම්ම රංගලෝ ෆෝම කොනෝ මිහාර මිතිබීකි කොළුන් තෙරින්නේ 3 point side by attempt කුර එහෙන්නම 3 point නොවේ වෙට්ටේ ස්ටින්ජර්ස් ගේ ෆරාත කොන් හැම් කම් අනේ එතරම් වස් බෝල attempt එතරම් වස් කුළුම් මුහිම්මි හැම යාකෝ අනේ පෙරිමීටර් ෂූටින් වස් මිහාර මේ මුහිම් වගොතේ ස්ටින්ජර්ස් attempt කරා 3 point ತ ನುವೆಟ್ಟಿಗೆನ್ ದಾಯರುಗೆ ಸಳಗೊಂಡ ಮೆನ್ನ ಫುಲ್ ಮಿ ಫೆನ್ನನಿ 3 point attempt ಕುರಾತ ಹಮ ಯಾಕೋ ಡ್ರೈವಿಂಗ್ ವೆಸ್ ತಂಕೊಳೆ ಬೋಡ ಇತುರು ಕುರಂ ವೆಜ್ಜೆ ಅಳಗೊಂಡ ದನ್ನವಾಣಿ second ರಂಗಳು 3 ಸೆಕೆಂಡ್ ಕೇಳೋ ನನ್ನ ಹೈಶಮ್ ತಂಕೊಳ ಗಿನೆ ರವಿ ನೋಡೋಕೊಮ್ಮೆ ಅದೇ ತಿಮ್ಮಣ ಕೋಟಾಗೆ ಕುಳು ನಿಮಗೆ ಮಿದಿಯೆ ಅದೇ ತಿಮ್ಮಣ ಕೋಟಾಗೆ ಕುಳು ನಿಮಗೆ ಮಿದಿಯೆ ಫನ್ಸಾಸ್ 8.30 ಅಪ್ ಪಾಯಿಂಟ್ ಅದೇ ದಬಾವು ಸಮ ವಾರ ಬೊಡು ತಫಾತಕೊಂ ಹಮ ಆ ಕುರಿ ಗೋವೆಗೆ ಅದೇ 13 ಪಾಯಿಂಟ್ ಗೆ ಲೀಡ್ ಹಮ ವಾರ ತಫಾತ್ ಬೋಡ್ ನತಿಜ ಹತರೋಣ ಕೋಟ ನಿಕುಣ್ಣರ್ ಹಮ ಹಮ ಎವ್ವೆಸ್ ವರಕಂ ಹಮ ದೂಣು ದಿ ಹಮ ಫುಲ್ ಕೋಟ್ ಪ್ರೆಸ್ ಕೊಗ್ಗೆಂ ಹಮ ಎಮ್ಮೆ ಮಾರಿ ರಂಗಳು ಹಮ ಸ್ಕೋಯೆ ಕುರಂ ಹಮ ದಿಹ ಮಿನಿಟ್ ಬಾಕಿ ಮಿಯತಿ ಹಮ ಸ್ಟಿಂಗರ್ಸ್ ನತಿಜ ನೆ ರೆಕ್ಕಿನ ಬಾ ಫಹ ಕೊಲ್ಲನ್ ಕೊಬಾಬ ಮ್ಯಾಗಂಡು ಗೊತ್ತೆಗ್ಗ ಹಮ ಟೀಮ್ ಅನೆಕೊಳಂ ಅದು ಹಮ ಇಂಜರಿ ಫಮಿಯತಿ ಹಮ ವರಬ್ಬಡು ಉಂದವು ಕಮಕ ಹಮ ಕೂರ್ಮತಿ ಲಾಂಜೆ ಹೆಣ ಕಿನ ಬಾ ಹಮ ಬೋಡಂ ಹಮ ಮಿ ಅಳುಗಂಡ ಫಹ ಕೊರನೆ ಹಮ ಮಿ ಸ್ಟಿಂಜರ್ಸ್ ಗೆ ವರಾತಂ ಮಿ ದಂಡಿ ಒಳಗ ಹಮ ಮಿ ಅಟೆಂಪ್ಟ್ ಕುರಾ ಸ್ಕೋತನ್ ಅಟೆಂಪ್ಟ್ ಕುರಾ ಬಾಸ್ಕೆಟ್ ತ ಸ್ಕೋಣು ಆತಿಯ ನುವೆಟ್ಟಿಮುಗೆ ಮಸ್ಸೆ ಮಿ ಹಾರ್ ಮಿ ಒಳನಿ ಏ ಹಮ ಮೂಳಿ ಟೀಮ್ ಎಮ್ಮೆ ಬೋಡ ಡಿಪೆಂಡ್ ಹಮಿಯತಿ 3 point shoot in ಎಮ್ಮಿಮ್ಮ ಎಬ ಜೆಹೆ ಬದಲು ಕುರಂ ಡ್ರೈವ್ ಗೀನ ಕುರಂ ಎಬ ಜೆಹೆ ಪೆರಿಮೀಟರ್ ಶೂಟಿಂಗ್ ಎಬ ಜೆಹೆ ಮಸೆ ಕುರಂ ಅಣಕ ಹಮ ಯಾಕೋ ಅಂಡ್ ಫಾಸ್ಟ್ ಬ್ರೇಕ್ ಅವಸ್ ಎಬ ಜೆಹೆ ಮಸಕ್ಕೆ ಕುರಂ ದೆನ್ ಅಂಡರ್ ದ ಬಾಸ್ಕೆಟ್ ಡಿಫೆನ್ಸ್ ಕೊಮ್ಮೆ ಹೆಮ್ ಸೆಬ ಜೆಹೆ ಕುರಂ ಏ ಕೊಮ್ಮೆ ಗೊತ್ತೆ ಬೆಸ್ ಬ್ಯಾಕ್ ಹೊಳಂಗ ಅಣ್ಣ ಹಮ ಬೋಲರ್ ತಂಗ ಹಮ ಹುಟ್ಟು ಅನ್ನೋ ತಬ ಮಿ ಡಿಫೆನ್ಸ್ ಕಮೆನ್ನ ಬೋಲರ್ ತಂಗ ಹುಟ್ಟು ಯಾಕೆ ಎಟೆಕ್ ಕೊಗೆನ್ ತತಿ ಬರೋ ಕೊಡವಾ ಫೌಲ್ ಕೊಗೆನ್ನ ಮೆಸ್ ಮಿಹಾರ್ ಮುಹಿಮ್ಮಿ ಎ ಬಾಸ್ಕೆಟ್ ತ ಸ್ಕೋವಿ ಅನ್ನೋದೆ
අනෙක් කොළන් හම ෆහක් කොල්ලන් ජේ බලාදාර වලගොන් මෙන් පන්නනි හුරිහා කුළුන් තරින් බස් 50% के मेरे मिते मेरे हम मधु कुलुन करिन एकम वज अंडर द बास्केट हम बजे फाउल को गेम्स फाउल तिबि कोदि फाउल को गेम्स से हुट्टुवा අනෙක් කොළන් හම ෆහක් කොදෙන් ජේ දබවුස්ගේ එම්මේ මුහිම කුළුන් තෙරි අම්සර් හතර ෆවුල් හම එෆිනි එක හම මී ඒන හම කුලෙන් අරාවු තේන දබා ෆවුල් දෙක කොල්ලාගෙන් එම්මේ මුහිම කුළුන් තෙරියා හම අබ බෙන්ච හම දුබ්බාද ගුණිම අරබ් බොඩ ඇඩ්වාන්ටේජ් එක වෙගෙන් දාන හතර ෆවුල් ලයිකි අම්සර් එනි අම්සරුගේ මේ හතර ෆවුල් ආ ගෝලෙගෙන් බෙන්චුක මෙ මඩකොල්ලියස් දන්නවානේ මේ එක ගෙල්ලුම මේ හතන කන්නේතේ ඒ බද්දක ආරාම කුළුන් තෙරින් සම වර රංගල හම ස්කෝර් කරම් මුන්දා මන්සර් මෙ ෆෙන්නනි එන්නම එතරේ අම්සර් ෆාදාෆස් එතරේ නොහුට්ටු එතරේ කුරා ස්කෝර් නොහුට්ටි ඒකම වජ්ජියාම ෆරගු අන්නානේ බොඩව මුදෙත්ත स्ट्रिंजर्स के हम आलगोंड मिरे में फहागमनी हम प्लेयर्स उंगे हम प्रेशर हेन्नुं का मन्या हम वारा इतुबारा अक्को मिमी बारा तो हम एम्मे गिने 3 पॉइंट शूट कोरी ए टीम वाण स्कोर कोरी ए टीम वाण स्ट्रिंजर्स मीगा मिति भी हम हुरिया प्लेयर्स उन के वारा हम आउटसाइड शूट नंगलो कोलुंतरी एनएस मिरे एम्मे रंगल फॉर्म अगेन नो बोडा गाबो कोरेनी फाइनल मैच के प्रेशर होता फाइनल मैच के तजुबा मी कोंतरिंग मादी कम देह मैच तो हम वारा रंगल कुळे पे हम आ दे आलगोन में फरम में स्पोर्टिंग फर्स्ट डिवीजन लेवल का कुळे फती भी तीन कोलंतरिंग हतर कोलंतरिंग मिहारस दबाउस टीम का फेनिंग बदे एनएमएस स्ट्रिंजर्स का फर्स्ट डिवीजन लेवल के एक्सपीरियंस होरी कुलुंतरिन तकें आलगोन में नक नुफेने आसको मियागुतगा मी कोटुगा मिति बे कुलुंतरिन त बदालिका व्यसमा फर्स्ट डिवीजन लेवल के कुलुंतरिन मिवागुत कुने फाइनल मैच अन्नेरो ए फाइनल मैच का कुरिमतलारो गई हम परबोड एडवांटेज के आलगोन दन्नवान अदे कुळमुदनि इति स्पष्टन गांव बास्केटबॉल मुबारतुगे देवण डिवीजन फाइनल मैच अदे सभी होगे वार रीति हां ड्राइव आउटमेंट फेनिगे मीडिया मैच हम एन गे फरातो हम वार रंगल हम ड्राइव तक फेनिगे गोस्सी आउट नाडी वार टाइमिंग वार रीति या हम अटेम्प्ट में पूरी 50 ने 40 13 पॉइंट के लीड अडक्कावे सभी होगे वार रीति बास्केट अदे 40 दे 50 ने वार क्विक ऑफेंस देंगे तो देना ऑफेंसिव डिसिप्लिन मोलेन तफात को दिया एन्नम स्कोर कोरितो आलगोन में वेन्न 1 अगेंस्ट 5 ऑफेंस का हुरे हम फेड अवे गोत बेट्ट मुंगेन हम फहत जहिला हमारा रीत को स्कोर कोरितो 5 हुरिया कोलंतरि तको तेरे कॉन्फिडेंस आउटमेंट ना इबा फेनिगेन दे कॉन्फिडेंस आउटमेंट ना फेनिगेन के बदे एक हम स्कोर तो बास्केट तो अने का सारो हम कोच मोहम्मद नजीर और रंगलो बदल के आलगोन दन्नवानी मिदंडी वाला के यारो हमके परफॉर्मेंस हम एम्मे रंगल परफॉर्म कोरंजे दंडी वाला फाहो 5 मिनट कोमे गोतेवे संसर अन्नाने कुळुमगे तेरिया अदि मिफद लीडग ओन्न हिंदग अम्जर कहल कुळुंतेरिया कळगन नुदन्नवान फजली बैंदाने के बेंचुगा अमा तफात बोडु कोल्लन त मेचु यागिन गुरम दे सम आ कुळेन अरवान कम बोड गबु करवेन हम देमे वाह कोरी को आमजर हम कुळे मेरू या हिशम के बादल दालगोन में हम लफा कोरी को ता और मा आवा आमजर गेनेसी कोलम के तेरिया हमें देमे समा तीन कुळुन तेरिम बोले मसे कुरंग अरे कोलम के तेरे आमजर हम बोले में हो जाने कोलम हम वाह कोलन देमे समा सोफत आरा रंगले देमे बोले विन कुरे वारा स्मार्ट मूव वारा रीति पाए हम बोला होता साबी ओके के वारा रीति मोमेंट वारा रीति नट्टाली विपार वादे वारा रीति देमे हम फेक वारा हम हिग्गाम फेके दन्नवन जेने वारा रीति स्पिन मूव देखोलन तिंकुलुं तेरिंगे तेरे तिंकुलुं तेरिंग कैरी आज में कुलुं मी उबारा तेरेगा
කොකී වනි MNDF ගේ ෆස්ට් ඩිවිෂන් ටීම පුරුසත් ලිවිෆා එම්ම කුරියන් ඔය BA චැම්පියන්ෂිප් ගාල්ගොන් මෙන්න කොකී ෆෙන්නානි MNDF ගේ ටීමු Hasan Soffat इतने ड्राइव कोल्ला मी फार बेरा जस्ट आदि बोला नशा ताने कास में होदी हम तांकोला दस्विया वंदना स्टिंगर्स गेम में हम मुहिम आरकल वारा मुहिम 3 पॉइंट एंड द वारा मुहिम 3 पॉइंट स्ट्रोक के बराबर अदे साल सते 50 तिने अदे हा पॉइंट लीड ಕೂಡ मिवी अदे 13 पॉइंट के लीड हा पॉइंट कोडे हम वारा बोड हम आ कोल्लन जयन एंड अदे हम आलगोन में कोरिमेस पुना मिदनी 3 points था वेट्टे कम वन्यामुं गई हम स्टिंगर्स हम पूरी होदों हम एकेशी के मा वारंग है बलिबे अटेम्प्ट करन चांस है न मिस मियदो एमि होंगे फॉर्म कटा मीनी फुर्तम क्वार्टर आलगोन में न बदा दिया सम 3 points के हम वारब बोड तफाते दक्वा दिन स्टिंगर्स नसीम इतने ड्राइव करो मसे करनी बड़े विफार तेरे आवाज़ बजा सादो ऑफेंसिव रिबाउंड्स विफार अदे आमसर के फाउल आमसर फर्स्ट फाउल हमवी अदे आमसर फर्स्ट फाउल हमवे के पैब हम मिजेनी अदे हम यगीनु बेस टीम प्रेशर को एक गड्डी का आमसर पैब अंचो हम की अदे कोच फजली दिमावान हम वारा बोडो हम अनुवता हम दबाव से में न मे रिप्लाई के सब फेने हम बोला नगाफा एकोला आमसर वे वारा बोडो हम गबूद कुरे तम फेने के मिदनी तंग आलगोन में न मे फेननी अदे बोर्डum फेंड गोतो आमसर फर्स्ट फाउल हम वेज्जे अदे हम रेफरी वे समझर फैब मीशारा कुरी हम यगीनो जवारा डिसअपॉइंट वा टीम ನೇನಗೆ ಎಂ ಬೇಣು ಎಮ್ಮೆ ಬೋರ್ಡ್ ಜೆಹಿವ ಆಗುತ್ತು ಕೊಡುಗ ಜೆಹಿವ ಇಂದು ಕೊಡುಗ ಏನಗೆ ಫಸ್ಟ್ ಫೌಲ್ हम ಮಿವಿ गागणक हम मैच आदि अब गागणक हम मिनट 33 सेकंड एंकम अलगन दन्नवाणी मी हम करबोड प्रेशर करे वाणी इतुर प्रेशर करे वाणी हम याको स्टिंजर्स ऑफ दिबेण वरबोड हिव्वरम्मी हमसरो हम फर्स्ट फाउल हम उमा एकीगे रेफरी कशिकंडो एतनु हम फाउल फुमा एकीगे वे सम कुळुंतरिगे परात हिंगम जो हम फेनिगे दिया हम वार बोडंग उफा फाउल कुरिंद फेनिगे दिया दबाउस के कुळुंतरिगे का दबाउस में बोड बिनावा कुळुंतरिगे अनोद टीम के मुहिम कुळुंतरिगे फर्स्ट फाउल हम मेगे हम फैब जहुनी मी अलगन अदे अब्लो हमसर की हम अलगन स्पा करो नस्लगा तांकोಳ ಅವಹಿ हमसर गेम के तेरी लीले एरो गाड़ी का हम फाउल दिया पॉइंट के लीड है ना हमसर की स्मार्ट प्ले गागंड का पास में हम मिनट फाउल एंड को हम बोले एना वारा रीति स्टील आदे शाउक के परात अणಕೊಳ್ಳುಂಗೇಣ ಅದೇ 3 ಪಾಯಿಂಟ್ ಅಟೆಂಪ್ಟ್ ಕಾಮೆನ ಅಣಕೊಳ್ಳು ಆಫೆನ್ಸಿವ್ ರಿಬೌಂಡ್ಸ್ ಸಿಬೇತ ದೆಮ್ಮ ಮಸೆಕ್ಕೆ ಕೂರಿ अरे फास्ट ब्रेक का मिफारो बास्केट काम पूरे को नहीं हाइशम अरे यार यार हम कैरिंग आ रहा बास्केट काम आज मिहारो हम तफात दें हाइशम जे है नि दक्कुव दें मी मैचोगा हमसर नेत्तम फिउ बद्दम मिहिरी बोडो कोळुन तेरिया का हाइशम मेकनी अनक्कोळम फाउल ट्रबल बल अदरस जाहिद सबीहु के 3 पॉइंट अटेम्प्ट बिफोर रिंग को जेही पानी का सबीह ಒತ್ತಿ ಬೇರುಗ ಹಮ ಮುಳಿ ಹುಸ್ಕೊದ್ದೆಮ್ಮೆ ಶಾವು ಪೋಯಿಂಗ್ ಎನ್ನ ಮಿಸ್ ಅದು ಹಮ್ಕ ಕೊಳುಂತೆರೆ ಮಿಹಾರು ಕೋಟಮತಿಗ ಹೊರಿ ನಾಮ ಅದು ಇತರ ಪ್ರಶಾಕ ವಾಣ ದವಾউಸ ಅದೆ ಮಿವಗುತು ಕೊಳುಗ ಹಮ ಅದು ಹಮ್ಗೆ ಬೇಣು ವಾರ ರಂಗಳ ಹಿಫೇಣ ಎನ್ನ ಮಿಸ್ ಏಣ ಅಣಿಯಾವಿಗೆ ಬೆಂಚುಗ ಮೀನಿ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮ್ಮು ಕುಳುಂದೆರಿಯ ಹಮ ಮಿಕ್ ಕಹಲ ವಗುತೆ ಗದು ಹಮ್ಗೆ ಬೇಣು ಹಮ ತಜ್ರಿಬಾಗೆ ಬೇಣು ಹಮ ವಾರ ಬೋಡೈ ಬೇಣ ಫೈನಲ್ ಮಿದ ಟೀಮ್ ಯಾರುಗ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮ್ಮು ದೆ ಕುಳುಂತೆರೆ ಮಿವಗುತು ಕೊಳುಂದಿ ಬೆಂಚುಗ ಮೀ ಇನ್ನಂಜಗೋಣಿ ಎಗಕೋ ಫೌಲ್ ಹಮ ವೆಗೆ ಅಣೆಕಕೋ ಎಂಜರಿ ವೆಗೆ ಹೆಂಕಮ ಹಮ ಮಿಹಾರು ದಣು ಕೋಟ್ ಮತಿಗ ಮಿತಿಬಿ ಹಮ ಕುಳುಂತೆರಿನ ಕುಳುಂತೆರಿಂಗೆ ಮುಹಿಮ್ಮು ಕಣ್ಣುತ ಕುಳುಂತೆರಿನ ಕಿಯಾ ಫೆಂವರೆ ಕುಳುಂತೆರಿನ ಹಮ ಸಾಬಿತ್ ಕೊದ್ದೆ ವರ ಹಮ ಆರಾಣು ಕೊಯ್ ಫುರ್ಸತ್ ಕೆ ಆಡೋ ದನ್ನವಾ ಹಿಮ್ಮತಿ ಹಮ ಜಾಹಿದ್ ಮಿಫಾರ್ ಏನಕ ಪಾಸ್
ಬೇರೆ ದಿಮ್ಗೆ ಕೂರಿಂಗ್ ಅಶಾತ್ ಹೋದ 3 ಪಾಯಿಂಟ್ ಅಟೆಂಪ್ಟ್ ಈಗ ವಾರ ಅದೇ ಫ್ರೀ ಅದೇ ಫೌಲ್ ನು ದಕ್ಕ ಸಪೋರ್ಟ್ ವಾರ ಬೋಡ ಹಿಂಗ ಮುಳುಜು ಫೌಲ್ ಪುರಾ ತಂ ಫೇನಿಗೆ ಮಿದನಿ ಸಪೋರ್ಟ್ ರೋಂಗೆ ವಾರ ಬೋಡ ಪಾಡಕ್ಕೆ ಮ್ಯಾಸ್ ದೆನ್ನಗ 3 ಪಾಯಿಂಟ್ ಅಟೆಂಪ್ಟ್ ಎನ್ನ ಸಳಗನ್ ದಣ್ಣಾಣಿ 3 ಪಾಯಿಂಟ್ ಬೈ ಫಾರ್ ಅಟೆಂಪ್ಟ್ ಕುರಾರು ಕುರಿಯ ಜಂಪ್ ಗೊಪ್ಪ ಕುಳುಂತರಿಯಾಗಾಗ ಜೆಹಗಣ ಫಿಯ ನುವಾಣೆ ಫೌಲಕ ವರ್ಟಿಕಲ್ ಜಂಪಿಂಗ್ ಅನ್ನಂಜೇನಿ ಬೈ ಫಾರ್ ಕುಳುಂತರಿ ಸ್ಮಾರ್ಟ್ ರಿಮ ಕುರಾ ಕಮ್ಮಂಗೆ ಶೂಟ್ ಗೊಪ್ಪ ಕುರಿಮತಿ ಗೋಣ ಡಿಫೆನ್ಸ್ ಕುಳುಂತರಿಯಾಗಾಗ ಫೇಬು ඒක හලා ස්මාර්ට් මූව් එක දෙමෙ ෆෙනිගෙ මිදී අරමනම බදාලාරෝ හැම බදන්ති වෙමි උන හිව දාන ෆවුල් එක ගෙන මෙසේ ගස්තු ගහම කුළුන්දරෙන් කුරා කමෙනු ආද එදෙම එක මාල්ගොන් මේ ඉන් පොසිෂන් ඔන් හැම රංගල කරන් එයි ඒ පොසිෂන් දුරු හා දෙයරක දුරු හම් මෙන ෆෙනිගෙ දාන එකශීගේ මණි එපද මූවමන්ට් එක කම පොඩ රෙෆරින් ගබෝල් කුරීම ඉන්ටර්නැෂනල් රෙෆරි මිහිරි බුන්යාමීන් ෆලිග දෙමෙ හම හුරි अबे 4 मिनट 1 मिनट बाकी है मियोती ने जो अप पॉइंट के लीड हम कुड़ा कोल्ला हमें कामयाब करूंगे फुर्सत हम तब उस ने फुदर का उसका शौक मेरे इतने ड्राइव कोल्ला मिफार वारा रीत टेप बोलागा हम सीधा बोलागा इतने ड्राइव को कोंगिंदा टेप कोल्ली तम पेन के मिदी हसन फरात अदे रिस्क नगा ಅದು हम कुळें आरुवं अदे कोच मोहम्मद नजीर मीनिम्मी अदी हम एक इतर हम पाक को जादू हम कुड़ेंगे रुमा एक ही हम आदू हम डिफेंस करो मट्टा का मोहम्मद निशान हम फर्स्ट दी वेस कुड़े में नेरुनी हम ए नया हम बोड़ा हम फोकस को गेन डिफेंस मेन डिफेंस कुरान का हम बोड़ा गबू वारंग ओपन को अनक का समा विफारो कामयाब मुकोरे जाहिद अदे 50.50 फर्स्ट पॉइंट मिहारो स्कोर की अदे स्टिंगर्स बास्केटबॉल क्लब 50 डबल्स अदे 50 फाहे फर्स्ट पॉइंट के लीड मिहारो दाबाउस समयोती मैं को सपोर्ट होंगे आडुए सम वारम बोड़ा हम इदे कोट तेरे को घुमा ले आयशम मिफार द आयशम ने में बोला हम बास्केट हम से करो तेरेगा में ते फाउल को फारो हम के तिम्मन फाउल engkamu hatarwana foul arhamge hatarwana foul arhamge hatarwana foul kam wanyami ama masale inga boden ama ena samaluwan jehene miharu team an enage beenu warabboda jifa anekolon ama arhamge badaluga aisar hama neren ama coach ama miharu hama tayyar koradam penige midani irshad dedam penige midani aisar ke hama wara yang CHSC का हम किया उम्दा हम दरियर कम फाक कोलंजे इंटर कॉलेज यूनिवर्सिटी बास्केटबॉल भारत के फाइनल हम CHSC गेंगोस दिन मुगे समवार मुहिम उदावरें अदा करी कुलुंतेरी आई सरकी अदे हाइशम वार मुहिम दे फ्री थ्रो हम जे हिलाफा तो कोले कंपनी के मिदी वाक्य मी तजुर्बा असलुगा ए मी लेवल का गिना फर्स्ट डिवीजन लेवल का गिना मैच तक कुले पहुरी मैं प्रेशर गाड़ी के समझ हिलाफ हम बास्केट तो हम स्कोर करंगे कोई दिन ना फंसे हवान वारा बड़ा 3 पॉइंट गेम का दा अने कमाल गण लफा करवेनी एम्मे बड़ा अर रीति फेगे दे हम कुळुंतेरिया गाय मतिन बॉल स्पिन कोल्ला हम वट्टा हम से कुरितम फेनिगे मिदान ते हम मी वगुत कोळुग हम मुळि मेचुक विसम एम्मे बोडा हम फाह कोल्लन जेहेणी नशत शरीफ गे हम अने कोळ हाइशम अतर फॉल मेवी वार मुहिम अगुतेग हम गागणक 4 मिनट वदिए बෑම් ಬಾಕಿ एवरोगे बिग मैन ने दबावस गैस मिहार कोने बिग मैन पोजिशन कुळेने गम हाइशम मस वर बड़ा विस्नम ई वगुते मी अधिक साळवन दन्नवाने हम 3 पॉइंट्स अटेम्प्ट हम बड़ा विस्नंग ए बजे है हम 3 पॉइंट तक हुट्टुवन ए बजे है हम एगोता दबावस ए बजे है 3 पॉइंट तक हुट्टुवन हम ए हम 3 पॉइंट तक हुट्टेज गम गवाणम हम दे 3 पॉइंट आई की गम होती नतीजा हम वरक गावेदा होन्नाणी अडकोळ मी फ्री थ्रो हम पुरतम फ्री थ्रो बेर मिदी ओके मेरे मी फन्नानी अलगोन फन्न हम वरा फ्री थ्रो का तंगोले ना कामयाब गहन 3 पॉइंट एंड तक ड्राइव तो हम वरक कामयाब को फारो श्रिंगु का जहीफा कोलम के तेरे में असीम वारा रीति ड्राइव है वारा रीति ले अप बे नो पॉइंट अनेक काविस लीड फुलामी कुरी
Zaid eneka 3 point attempt ring go jehifa beram midi ade bola aneka Dabowski kulun terin Hansan amaje hilaf hama kuleve to ma sek puratam penige midane coach pas diye saraboda irshad ebade hama amaje hilaf vias boda kule ade 11 point aneka 11 point aneka mihara madu madon hama haisham damage kuratam me fennani midandi walaki foul kokge me sam komme kotage ami skovia nodi huttuwan jehena wagute ade adhamge travel violation aneka penige midiye alwan dannawani hama midandi waluge bejehe komme mes stingers foul kokge me huttuwan ei iturak den score viyan uden e bejehe bakola kura score tan huttuwa gannon gotaka mire den algane ka lafen nokore mechuge natija den badal kore vene ade war round defense demme fenigen di hama bola hifa ubba hama baki 2 minute 56 sekonto ya ganda ka 3 minute 3 minute ke terega vesama natija bado kolleve dana hama war pase mulin usko miri hasan eteren aisham enakari tinkun terimege mukar foul okay foul Paharo, Shauf. Bola masuk kon terega. Atuni bedde me kam boda gabul kore. Sada point ge lead awagot kolaka 3 point muko mika dandi walto 3 point attempt kura kolunteriye वारा मुहिम दंडी वाले का निशाह की हम वारा डिफेंस का वारा मुहिम दावरे में हम आधा पूरा तम फेनी के मिदियानी हम में अदम के 3 point attempt फॉर रिंग गजही पर बेर मिदी बोला वारा बोड़ा गेम स्लो कुरा मंजर वाला में फैननी लीड गौतम आई की का 24 सेकंड समय वारा हम हमें चाहिए ला बेण पूरा जाने को नसीम के वारा हिट गया हम बास्केट carrier kulunteriya carrying ama pahata bolila ama fake jahala ma awas singe to demmege se attempt korilen asluga tankola boda revunteri kama akkom midandi waluge jeheni attack kura anekolon miharo dabaus eri hama warab boda game slow kurang hifafa ade aisar ge badaduga aru hamaneka school me neru mini 2 minute मी 2 मिनट तेरेगा बजे है komme kote bes 12 point ge 16 point ge lead break kura ad 16 point ge lead हम break kura और वाक वालें जे हम defense koppa offense का कामयाब हम ओद मिजेनी अरे रीति ले अब मिकार है ना कामयाब करे को तेनुई अनक्कास rebounds team menage आइशम हसन नारी ने कौन तेरे का बीट को आइशम उसका मुकार अदोम कैरी दिया कौन तेरे का बीट को 3 point attempt में कार कामयाब करे को तेनु रिंग गजई जैसे तनु फाउल को फमेती midandi walaga muhimmi hama 3 point kuru අනෙකොළු 3 point මුට්ටුවන්ගේ බජේ හැම දබවුස් ns demmega 3 point enno tankola eterega fa ini henkam 2 point player ka fursat lefa miyati 16 point ಗೆ ಲೀಡ್ ಹಮ ಸ್ಟಿಂಗರ್ಸ್ ಬ್ರೇಕ್ ಕುರಂ ಯೋತಿ ಅದು ಹಮ್
ನಮಗೆ ಫ್ರೀ ಥ್ರೋ ಮಿಫಾರ್ಸ್ ಕಾಮಪ್ ಕುರೆಗುತ್ತಿನ ವಾರ ಹಮ ದಟ್ಕೊಂ ರೇಗೆ ಮೆಚ್ಚುಗ ಅದು ಹಮ್ ಫೇನಿಗೆ ಟೀಮ್ ಗೇಮ್ ಮುಹಿಮ ಕುಳುಂತೆರಿಯಾ ಗೆ ದವರು ಮೇದು ಹಮ ಅದೇ ತಜ್ರಿಬಾ ಗೊತ್ತುಂ ಬೆಲಿಯಸ್ ಫಸ್ಟ್ ಡಿವಿಷನ್ ಗ ಹಮ ಆ ಗುಳೆಪುರಿ ಮಿಶ್ರಕ ಬೆಲಿಯಸ್ ಹಮ ಅದು ಹಮ ಹುರಿಹಾ ಕುಳುಂತೆರಿ ನಾಳ ಬಲಾರು ಏನಗೆ ನಮ್ಮ ಪಹಕಲ್ ಜೈನುಸ್ ಏನ ವಾರ ದಟ್ಕೊಂ ಮಿಲಿ ವೇದಾಂಡ ಬಾ ಅದು ಹಮ ಮಿರೇಗೆ ಮೆಚ್ಚುಗ ಎಮ್ಮೆ ಖುಷಿಗಂ ಬಾ ಪರ್ಫಾರ್ಮೆನ್ಸ್ ಮುದೆಕ್ಕು ಮೀ ಮಿರೇಗೆ ಮೆಚ್ಚುಗ ಸ್ಟಿಂಗರ್ಸ್ ಹಮ ಬಾಲಿಂಗ್ ಮ್ಯಾಗಡೆ ಸೌ ಕಮ ವೇದಾಣಗೆ ತ ಯಾಳವನ್ ಮೆನ್ನ ಫೆನ್ನಾಣೆ ಮಿಹಾರು ಅನೆ ವೇತಿಯದಿಯ ಮೆಚ್ ತಕ ಬಲಾರು ಎಮ್ಮೆ ಲೀಡಿಂಗ್ ಸ್ಕೋರ್ ಯಾಕೆ ಅದು ಹಮ್ ಎಮ್ಮೆ ಲೀಡಿಂಗ್ ಸ್ಕೋರ್ ಯಾಕೆ ಅದು ಹಮ್ ಗಣಕ ಕೊಮ್ಮೆ ಮೆಚ್ಚಕ್ಕೆ ಮೋರ್ ದೆನ್ 25 ಪಾಯಿಂಟ್ಸ್ ಬಕೊದ್ದೆ ಟೀಮ ಸೆಮಿಫೈನಲ್ ಮೆಚ್ಗೆ ಸ್ಟೀಸ್ ಅಪ್ ಪಾಯಿಂಟ್ ಏನೋ ಸ್ಕೋರ್ ಅದೇ ಹೆಮ್ಮಿಮ ಅಣೆ ಮಿಕಹದ ಫೈನಲ್ ಮೆಚ್ಚಗ್ಗೆ ಏ ವಾರ ಮುಹಿಮ್ ಕಮೆ ಹಮ ಏ ವಾರ ನೂನಸ್ ಏಗೆ ದೆ ಬ್ಯಾಕ್ ಆಫ್ ಎ ಬ್ಯಾನಮ ಸ್ಕೋ ಕೊರ್ ದಿನು ಎ ಸ್ಕೋ ಮುಳೆ ಟೀಮ್ ಇನ್ನ ಡಿಪೆಂಡ್ ಫ್ಯಾನ್ನಮಸ್ ಮಿರೇಗೆ ಮೆಚು ಅದು ಹಮ ಎಮ್ಮೆ ಎದೆವೆ ಕುಳುಮೆ දෙක්කේ ගොතෙන් නුවෆමියෝති Hasan Nasim the offensive rebounds na mutere natum bola beera fumoti Sabi dekulun teringe medun dribble ko one number say ke 3-point attempt ring ko jaifa muli muskam uri sabi ring ko mati ge dila ha bola Kansas tine first dose high 13 point ke lead එක අදිවෙස්සබයි මෙගඩීග හම ෆවුල් කොග්ගෙම් බෙස් ආද මෙගඩීග ෆවුල් කුරන් ජේ ප්‍රෙස් කොල්ලන් නම සමයි බජේ වින් කුරාලේ තංකොල ලයි හම බෝල ලිබේර ඉන්න හම ෆමියෝති හම ෆවුල් ලගායිග දෙ ෆ්‍රී තරෝ හම අද බවුස් සල්ලිවිග හම ජේ බෝල් පොසිෂන් ලිබේන ඉතුරු ගොතන් ඉන්නා දෙමි ෆවුල් දෙමිනටක ෆවුල් කොග්ගෙම් මනෝයි ಏನಕ್ಕೆ ಪ್ರಥಮ ಬಾಸ್ಕೆಟ್ ಎನ್ಎಂಎಸ್ ಮಿಕುರಾ ಫೌಲ್ ಹಾಕೊ ಮಿಕೊಳಂ ಹಮ ಲಿಬೆ ಫ್ರೀ ಥ್ರೋ ತಗ ಸ್ಕೋ ಕುರಾ ಕಮ ವನ್ಯ ಎ ಹಮ ಎವ್ಎಸ್ ಡಿಸ್ಅಡ್ವಾಂಟೇಜ್ ಅನ್ನು ಲೀಡ್ ದಿ ಫೋನ್ ಟೀಮ್ ಕಲ್ ಲಿಬೆನ ದೇನಗೆ ದೇವನ ಫ್ರೀ ಥ್ರೋ ಕಾಮಯಾಬ್ ಕುರು ದೇಶಾವ್ ಫಣಿಕಾ ಸ್ಕೂಲ್ ಮಿನ್ನೋರು ಅರ್ಹಮ್ಗೆ ಬದಲು ಹಮ ವರಂ ಹಮ ಹಮ ರೀತಿ ಔಟ್ಸೈಡ್ ಪ್ಲೇಯರ್ ತು ಮಿಹಾಲ್ ಮಿತಿಬಿ ಅದ ವರಂ ಹಮ ಹಮ ಕುಳುಮೆಗ್ಗ ವರ ಫೋರಿಗದ ಕುಳುಮೆಗ್ಗ ಗೊಸ್ಸ ಪಾವು ಕುವಾಟಾಗೆ ಪಾವು ಪಾಸ್ಮೇಟುಗ ವರ ಬೋಡು ಫರಗೆ ಮಿಹಾರು ಯಾಸ ಮೀನಿ ಅಣೆಕೊಳು ಹಮ ನಿಕಾದ ಫೈನಲ್ ಮ್ಯಾಚ್ ಕ ಬದ ಮಿನಿಗಿ ಹಮ ಬೋಡ ಗಬು ಕ ಟೀಮ್ ಗೆ ತಿಬಿ ಕುಳುಂತೆನಿ ಹಮ ವರ್ಬೈ ತಿದುವಾದ ಹಮ ಜಹಿಲಂ ಪಾವು ಗುತು ಕೊಳುಗೆ ತೆರೆಗ ಹಮ ಜಹಿಲಂ ಕುಳದಂ ಕಮ ಹಮ ಅದ ಮೀ ಮ್ಯಾಚ್ ದೆಂಗ್ ಅವು ಸಾದ ಪಾಯಿಂಟ್ ಲೀಡಿಂಗ್ ಹಮ ಮೀ ಹಮ ಸೆಲೆಬ್ರೇಷನ್ ರಾವಣ್ಣಗೆ ಟೈಮ್ ಔಟ್ಗೆ ಅಳಗಂಡ ಸಿಫಾ ವಣಿಗೆ ಕೊಮ್ಮೆ ಗೊತ್ತೇ ವರ ರಂಗಳಂ ಹಮ ಕುಳುನು ಸ್ಟಿಂಗರ್ಸ್ ಬಾಸ್ಕೆಟ್ಬಾಲ್ ಕ್ಲಬ್ ಹಮ 11 ಪಾಯಿಂಟ್ ಗೆ ಲೀಡ್ ಹಮ ಫಸ್ಟ್ ಪಾಯಿಂಟ್ ಕೂಡ ಕುರಿ ತಂ ಬೆಸ್ಪೆನಿಗೆ ಎಂದಿಯ ಹೆಂಗಮ ಹಮ ಮುಹಿಮ್ಮ ಕುಳುಂತೆರಿಯ ಬೆಂಚುಗ ಬ್ಯಾಂಡ್ ಆಫ್ ಫಸ್ಟ್ ಪಾಯಿಂಟ್ ಲೀಡ್ ಹಮ ಕೂಡ ಕೊಲ್ಲ ಹಮ ಮೀ ವರ ರಂಗಳು ಹಮ ಕುಳುಮೆಂಗ ಟೀಮ್ ಗತಿ ಬಿ ತಜ್ಜು ಅಮದು ಜುವಾನ್ ಕುಳುಂತೆರಿನ ದಕ್ಕಾಫಿ ಅದೇ ವರ ರಂಗಳು ಟೀಮ್ ಗೆ ಕುಳುಂತೆರಿಗೆ ಹಿಬ್ಬರು ಕುಳುಂತೆರಿಗೆ ಹಮ ದಕ್ಕಾಫಿ ಅರೌಂಡ್ ಹಮ ಆ ದಣ್ಣವಾ ಹಿಂಗೊತಿ ಮೇರೆಗೆ ಮೆಚ್ಚುಂ ಹಮ ಕಾಮಯಾಬ್ ಕುರನ್ ಸ್ಟಿಂಗರ್ಸ್ हम हानी फुर्सत होती है दबाव उसके कुलुम देंगे फरातंग हम गीना मिस्टेक होता है फेनिगेंग अनेक कुलुम हम स्टिंगर्स हम टीम के मैं हम अटैक हम प्ले हम 3 पॉइंट पेरीमीटर शूटिंग हम कामयाब कोग्गे मेनुई हम फाहु आगुत्कोळु हम मोळुवेवेने फुर्सत लेते हम अलोड दन्ना दिनेवी साबीम यादव हमके 3 पॉइंट एट मिफारो इस रिंग का जही पे रख दीजिए दिन में हम साबीहु आवारा मसक कदम दिन में बोला हम इतने पूरे तो मसक पूरे मी वो तो कोलो के तेरे का मसक के कुरुन नूंगे उते एंडिंग हम बोलता हम विन करेंगे बजे में कुरिंग हम फुल कोर्ट हम प्रेस को ले हम कुरन बजे Claro, Paul ಅದು ಹಮ್ಗೆ ಫೌಲ್ ಉದಯವರ ಕೈ ಏನಕ್ಕೆ ಫರಾದ್ ಮಿಸ್ ಫ್ರಸ್ಟ್ರೇಷನ್ ಅಬ ಫೆನಿಗೆಂದೆ
අන්ස්පෝර්ට්ස්මන් ෆවුල් මොන ගබෝ කරවෙනි අන්ස්පෝර්ට්ස්මන් ෆවුල් එක්කම එයි ටීම් ෆවුල් හැම පොන්නේ රුකම ගොදස් ෆවුල් කරුමා එකක ලිබිගෙන් දාන්නේ දෙ ෆ්‍රී ත්‍රෝ හෙන්න දැම්ම බොඩ අලගන්න හා වණික්කාවේ සම ඕපන් ටු එක ඒ ටීම ස්ටාර්ට් කරන පුරුසොත් මිදිවෙනි මේ බොඩ ලෆා කරවනි තන් ආනේ හෝල් මා වරගතේ හෝල් කොල්දේ කම Fastolo Sashe Fansastine. Mohammad Fazil එනක දෙවන ෆ්‍රී ත්‍රෝ කාමරාව මුකුත්. ද ෆ්‍රී ත්‍රෝ එකීක වෙසම ස්ටාර්ට් කොන්ගේ ෆුර්සත් මිදිබිගෙන් මිදණි අද අන්ස්පෝර්ට්ස්මන් ෆවුල් ලගි අම මීක පුණා ගොතම් වෙච්චි යම් මිහම बास्केट का हम पेनल्टी के पद हम ओपन सेट में यानी कि मिदानी कस टाइम आउट मिनगी स्टिंजर्स के फॉर टाइम आउट बाकी में होती 30 सेकंड हद्दिहा 8.5 स्टीम पॉइंट अदे दबाव स्पोर्ट्स क्लब कुरी गमे होती दे मिहारा में नतीजा में होती हम दिन क्या करते 30 सेकंड के तेरेगा नतीजा बदलवाने का मारोंडो हिते नुबडे एई कोमे कोते पेस दबाव सब बॉल में तो पोजीशन दिबे कोमे पारा को 20 सेकंड ते बली बिगेंदे हम ए 20 सेकंड का हम बॉल हिफाट टाइप कम गवाने सनका 30 सेकंड्स के तेरे हम दिए हम बोर्ड बैंड में बाकी इन्ना नहीं हम हासी कोन तो बात मिफद लीड हियर नो यालगण का वेसमයි वेदान कमක දැන් ජාදුලකු නිකම් බදල්වානකම ආලගොන් ලෆා කරණි दबाउस के कुलुन तेरिंग हम गिफ्ट कॉफी याम नोते टीम के कुलुन तेरिंग हम हदिया कॉफी याम हम 3 पॉइंट तक हदिया कॉफी याम एकम वेदान एनमस हदिया 1.50 स्टीलिंग हम उदयवर का बोर्ड लीड वारस फाउल बोला हम होदा उन तेरेगा फाउल को फमियोती अनेक काय समा टीम फाउल हमें फाउल तुम आई की हम को में गोते भी समा दे फ्री थ्रो दी बिगे मिदानी अनेक मिहारो mi falta con che bene men noi fene come goteves mi kulunteri mi sko kurakama vanna amma lead vitura dani fulavege ashara point ge lead miharo sebai e haisham इस फर्स्ट गाँव में बास्केटबॉल बारात के देवन डिवीजन के फाइनल में स्कूल उम्मीदनी फिर हम बैक जम के फुरता फ्री थ्रोस कामयाब करे हम यकीन में टीम में प्रेशर दिएगा डीगा टीम हम में बेणु जहनु का डीगा हम जरूर नेप वगुत कोलुगा हाइशम में आउन हम दन्ना हिमती हम में चुका है में मुहिम बाय नो दबाव मोड़ों में में बोड़ो हिस्सा है हम अतरवन कोटा गेम में बोड़ो बाय हम कोले पर होती हाइशम में आउन हम दन्ना है तो मिफारस हम फाउल में होती कोफा बोला हम हुट्टो मोड़ोंगे तेरेगा हम 22 सेकंड तो बाकी දෙම්මගේ සම සබීහුගේ ෆස්ට් ෆවුල් හැම වෙකින් එනවා හැම ෆෑබ මිජහුන් මෙචුක අල්මෙන් එහා බඩ ෆාහක කුරි කුළුන් තෙරිය නෝන් කන්නේ මොහම්මද් නිෂාන් මි කුළුන් තෙරිය හන බස් මුහිම්ම දඩි වලතෝග वारम මුහිම්ම ඩිෆෙන්ස් තක කුරි හැම කුළුන් තෙරිය ගොතවන නම් ෆාහක කොල්ලම් බේනුවනි එයි හැම බාස්කට් එක ආම් ගොතෙක් ගහම මි ෆාහක කොල්ලනි ස්කෝ කුරා කුළුන් තෙරිය එනස් මිරේගේ මෙචුක හැම දබෝස් මොළුමුගේ ඩිෆෙන්ස් ගා එමෙ මොළු හැම ඉස්සාදාරෙන් හැම ඔති අලුන හැම දන්නායින් ඔති හයිෂම් නිෂාන්ගේ අයිසර් මුලින් මුස්කොන් උරේ පමි පාරස් බාස්කට් කාමයාබ් පුරේ ගොතෙන්නුයි හසන් आरोहम अटेम्प्ट में पूरी है नमस में आइसा मादे मैच निमी के मिदे तीस फसना गांव में बास्केटबॉल हम बारात के देवन डिवीजन के चैंपियन कंग दबाउस अमी हो दिया है 3 पॉइंट
defensa steam point um vihi point ke tafata kun ade final match kaam आपको के स्टिंगर्स बास्केटबॉल क्लब हम मैच का हम वारा हिवर कोफे दने फुर्तम दे कोटा का हम वारा नंगल कुल में फेनिಗೆಂದಿ ತಿಮ್ಮಣ ಕೋಟ ಇಸ್ ವಾರ ನಂಗಳ ಫಿಶ್ ಹತರೊಣ ಕೋಟಾಗ ಮೆತ್ತರೆ ಮಿಸ ವಾರ ನಂಗಳ ಕುಳುಂಟ ಫೆನಿಗೆಂದಿ ಏನಮೆಸ್ ಅಮ ಆವಾಕಿ ಹಿಸಾಬಕಂ ನಮ್ಮ ಕೊಮ್ಮೆ ಸವರಕ ನಮ್ಮ ಟೀಮ್ ಗೆ ಕುಳುಂತಿನಿ ನಮ್ಮ ಡಿಫೆನ್ಸ್ ಗೆ ಹೆದನ್ ಗೋಸ್ತ ಕಾಯಕಿ ಗ ಮೆಚ್ ಎಂಬರಿಗೆ ಮಿದಿ ಜುಮ್ದ ಗೊತ್ತಂ ಹಿನ ಬಾ ಡೇವಿಡ್ ಫಾಹಕ್ ಕೊಲ್ಲಾನ ಮೆಚುಗ ಫೆನಿಗೆಂದಿ ಕುಳುಮ ದೆ ಟೀಮ್ ಗೆ ಫರಾತಂ ನ ಫೆನಿಗೆಂದಿ ಕಂತತ್ತ हम आलगन में मैचुकस देख के वहाँ कहेंगे तो हम बुनेलंग होती फुर्तम हम क्वार्टर हम फेरी गेम बेसमा फॉर्म का कुलम अंदाता मिफरोनी द टीम सालगम न फाहा कोरेवने हम दबाउस एमे बोडा हम मुळे मैचेस रावा फैनी एतेरेंस कोकोगन कुलेशे याहिला स्ट्रिंजर्स मुळे मैच रावा फमीनी ऑफेंस गा बेरुं 3 पॉइंट शूट कोग कुले कहाद विष्णु में एमिमा मुळे मैचो के ओयवर बदार सलगन में न मिदकंत मि फाहकवि देन कुलुंतनिंग एक्सपीरियंस सलगन वार बड़ फाह कुरन दबाउस के ಅದು 31 ರನ್ ಗೌಮಿ ಬಾಸ್ಕೆಟ್ಬಾಲ್ ಒಂಬಾರಾತುಗೆ ದೇವನ ಡಿವಿಷನ್ ಗೆ ಚಾಂಪಿಯನ್ ಕಂಗ್ ಹಮ ಸ್ಟಿಂಗರ್ಸ್ ಬಾಸ್ಕೆಟ್ಬಾಲ್ ಕ್ಲಬ್ ಆವಾದಕೋ ಹಾಬ ದಬೌಸ್ ಮಿಹೋದಿ ಹಮ ಅರೌಂಡ್ ಆಕಿಗೆ ಹಮ ದಬೌಸ್ ಗೆ ಕೋಚ್ ಅಲಿ ಫಸ್ಟ್ ದೇ ಬಹುರಿ ಹಮ ವರ ವಾದವೇರಿ ಹಮ ಫುರ್ತಮ ದೆ ಕೋಟ ಇಸ್ವೆನಿಗೆ ಮಿ ತಿಮ್ಮಣ ಕೋಟ ಕಮ ಪ್ರೆಷರ್ ದೇವ ಗುತ್ತವೆಸ್ ದೇ ಬೌಸ್ ದಬೌಸ್ ಹಮ ಹಾಫ್ ಟೈಮ್ ಬ್ರೇಕ್ ಆಕಿಗೆ ಹಮ ತಫಾತ್ ದಕ್ಕಿದ ಕಿನ ಬಜುಮ್ಲ ಗೊತ್ತೆಗ ಮೀರೆ ಟೀಮ್ ಗೆ ಫರಾದಂ ಫೆನಿಗೆ ಮಿ ದೆ ಕುಳುಂ ಫಾಹ ಕೊಲ್ಲ मेरे कुलुम फाह कोल्लान हम फुदेर का वारोबली कं हम गवर्नमेंट टीम गोएंगे ये हम फुदेर का टफ मैच है सेमीफाइनल गो तो एलटी स्पोर्ट्स सा कुलेफा आम एकमो के वारोबली कं हम मियदु मैच वारबोड फाह कवि एकमो में सा मडमडम पिक्को गेंग हम रंगलो रिदम का गेम गेंद मुनीम अलगन स्कोरिंग आलागने गेंदी वार बोड़ा फाहगिंद हम वार वादेर को बिदी हम दे टीम समा फेनिगे मिदी हम गिना बास्केट तक मिस वेगेंदी तम फेनिगे मिदी एहनमे समा दबा उसुं हम हाफ टाइम में कि तिमण कोटा का हम तफातु गेना तमने हासको हम टीम के मिहिम में की हम बिग टीम प्लेयर हम बोर्ड को मिति टीम प्लेयर अमजर नसीर देगे तो हाइशम मीटिंग कुल तेरिंग हम तफात कबू करम मीटिंग कुल तेगे तजुबा बा मिरेगे में शुगा हम तफात कमी रंगलो हम एथिंग कुल तेरिंग तजुबा हम वार बोर्ड में गेम का बेणु वेस्वी अने फहुगडी का हम एमी होंगे ती धक्का वेस्तिंग दें अने टीम की हम आने मुलिम का गोता हम 3 पॉइंट गेम वार बोडंग हम भरोसा है टीम का भी मासुगा डिफेंस कुरम वार बोडो तंग उंदगु गेंदी मुली टीम एवरेज मुली मुबारत के 3 पॉइंट बेलिगम का वीएस 60-70% 3 पॉइंट स्टिंगर्स का इनका फाहा कुरवे हेमे मासु कुडंग उंदगु गेंदी अलवन गेम इन्नने हम बोडंग हम बिग मैन लव्वा कुलवा सिस्टम वीमा हम एतरे फीड कोगें एतरे ए दे पॉइंट कम वाती हम स्कोर डिफरेंस मडमडो ए उंदगु गेंदी असो हेमेगे फाहु कोटा का अमजर में मुहिम कुलुं तेरिया फर्स्ट फॉल होगे बादव कुरन जनादी हम कोटा का ಕೂರಿ ಕೊಳು ಬಾದವ ಕುರಂಜರ್ ಕಿ ಹಾವರೆ ಗುಂದವುಲ ಕವೆಗೆ ಬಿದೆ ಆದಿ हम ವಾರ ಬಡ हम ಫಾಕಲೆ ಎವಗುತು ಕೊಳುಗೆ ತೆರೆಗ ಸ್ಟಿಂಗರ್ಸ್ ಗೆ ಅಡ್ವಾಂಟೇಜ್ ಸರ ಬಡ ನಗಂ ಮಸೆ ಕುರಿತಂ ಫೆನಿಗೆ ಮಿದಿ ಅರಂಗಳ ಅಮಜರ್ ಆನೆ ಬಾ ಆನೆ ಹತರು ಫೌಲ್ ವಿ ಮಹ ವರಬಡ ಉಂದಗುದ ಕದಿ ಏಕಮ ಆನೆ ಅಳಗನ ಟೀಮ್ ಅಮ್ಮಡೆ ಅಮಜರ್ ಚೇಂಜ್ ಕಂಗರಿ ಅಮ್ಮಡೆ ವರ ರಂಗಳ हम ಅಮಜರ್ ನೆತ್ತಂ ಕೊಳು ಫೂಬದ್ದ ದಿಂಗ हम ಫಾಕೊಲ್ಲ जुमला ಗೊತ್ತೆಗ ಮೂಳಿ ಮುಬಾರಾತು ಗ हम ದಬೌಸ್ ಟೀಮ್ ಗೆ ಫರಾತು ಮಿಫಿನಿಗೆಂದೆ ಕುಳುಮಾ ಕಾಮಿಯಾಬಿ ಕಿನಬ ಫಸ್ಟ್ ದಿ ಕೋಚೆ ಗೊತುಂ ಫಾಕೊಲ್ಲ दबाउस हम जुमला तक हम मुबारत वार रंगल परफॉर्मेंस दक्कम हम अन्ननी देम प्लस मिहार अस दबाउस के मेन टारगेट का वेफ मीननी फर्स्ट डिविजन का रंगल हम फर्स्ट डिविजन का हरुदान रंग गद हतरे के तेरेगा हिमेनेन वरोगे टीम में उफद्दन दबाउस एगोतुं हम मिफाहर मिदिए फर्स्ट डिविजन आने चैंपियन टीम गोतुगा आलोन उम्मीद कुरने हम कोरियन गोत्तागे बाउस वाणी हम फर्स्ट डिविजन गवेस वादवेरी क्लब गोतुगा हम එහෙන් හර්තක හිලාෆ हम सेकंड डिविजन हम तंकोल ආදායක හුරියා ෆාරගෙස් ෆෙනිගෙ මිදි එනස් මිෆහර हम ෆාහකුලින් ජේ රංගල කුළුන් තරින් තක ෆෙනිගෙ හිඟච්ච हम वादवेरी मैच तक हम फ़ेनिगे मिदे ग्रुप स्टेज उम फेरिगे मि हाइसा बंग आरुस केन बफस दिफा कर देवन डिविजन के बास्केटबॉल आगे फ़ेनिगे मिदा कुළුन तरिंगे फेमवारा मिकन तता फस दी हम तजुबाकार कुළුन तरिये कोच गे हैसियतुं हम गौमी टीम गे मिने कुළුन तरिये हैसियतुं फाकोला सेकंड डिविजन नेम एकशिकेम वावारा कुरियारा नुत मिहार सेकंड डिविजन के लेवल फाकोला मिहा सेकंड डिविजन लेवल हम गैगन का फर्स्ट डिविजन के एवरे अलगन बुनाने हम मिहार हम सेकंड डिविजन के हम हुरिया क्लब का गोता हम वार सीरियस को नगागे हम दुराला प्रैक्टिस को हम मिकन कुरं
हम रेडी वेगें अन्नकम पाहा करे हम एगो तो हम यंग गिना हम स्कूल निमे खुदिन हम एको दिन होदा एको दिन गेनेस पा के हम टीम तेरे इन्वॉल्व को के हम वारा यंग टैलेंट हम फेन्न मुंदे अदे हास को ए टीम के आने कोकी हम अलगोंड पाहा को दंग हम वारा वारा हम उम्मीद है कुलुन तेरिंग बड़ा मरहबा दे हम शुक्रिया इंगे तो हम फाहा कोलम बेणु हम दबाउसा देकोलं हम वादकों हम मी स्ट्रिंगर्स हम मुबारत को देखि कुलम के सम फाहा कोलन जुआन कुलन तरिन तक एकी गवर्नमेंट फेरिंग देलनो डाकी हम स्ट्रिंगर्स के कोच बहुरी हम मोहम्मद नजीर हम मिया हिसाबंग यारो सम वारम मोळंग हम टीम कुलन त फेनिगे मिदे फाइनल मिचुगे सम फेनिगे फरतम देखोटा इस वारा रगळ हम फेनिगे दे तिमण कोटा इस हम टीम के कुलन तरिन फरा हम जोश आय जोर फेनिगे दे किने बजुम लगोते ग फाइनल मैच हम नजीर फाहा कोलन ಮಿಫಾರಸ್ಸು ಬೋಡಂಗ್ ಅಳಗೊಂಡನ್ ಟೀಮ್ ವೆಫೈ ಗೊತ್ತಕ್ಕೆ ರಂಗಳು ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ ಸೆಕೆಂಡ್ ಕೊರವು ಅಣೆ ಮುಬಾರಂಗ್ ಯೂಲಾನ್ ಕೊಲ್ಲ ಫಿಂಗ್ ಗೊತ್ತಾಯಕಿ ಈಗ ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ ಕೊರಾಕ ಥಾಣೆನ್ನು ಲಿಬೆ ಡೇಟ್ ಅಂಡ್ ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ ಕೊಲ್ಲಾಕ ನೇ ಏತಿ ಸೈಡ್ಗೋ ಎಫ ಮೀ ಕುಳುಮಾ ದೇತರ ಮಾಕ ಬೋಡಕ ಅಣೆ ಡಿಸಪಾಯಿಂಟ್ ವೆಸ್ ನೋಯೆ ವಾರ ರಂಗಳು ಪ್ಲೇಯರ್ಸ್ ಪರ್ಫಾರ್ಮೆನ್ಸ್ ಎಕ್ಕಿ ಆಮೇಕಣೆ ಟೀಮ್ ಎಕೀಗ ಕುಳದಂಗ್ ಬಾಗುತು ನೋದಿವೆ ಮಿಫಾರು ಅದರ್ ಟೀಮ್ ಜಾಯಿನ್ ಕೊರೆ ಬೈ ಪ್ಲೇಯರ್ಸ್ ದಿವಿಮ ಎಕೀಗ ಮೀಹುಂ ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ ಕೊಲ್ಲ ಟೈಮ್ ನೋದಿವಿ ಫೈನಿ ದೇ ಅಣೆಕ್ಕ ಅಳಗೊಂಡಂಗೆ ನಂಬರ್ 1 ಪ್ಲೇಯರ್ ಅಳಗೊಂಡ ಸಬೀಹೋ ಜರ್ಸಿ ನಂಬರ್ 8 ಏಣ ಮುಳಿ ಮುಬಾರಂಗ್ ಇಂಜರಿ ಎಗ್ಗ ನಕುಳ ಹುರುಮಾ ಎಕೀಗ ಮಿರೇವೆಸ್ ವರಬೋಡು ಇಂಜರಿ ಎಗ್ಗ ಆಕಿ ಅಣೆಕ್ಕಾಸೆ ಕುಳೆನೆ ಹೆಮ್ಮೆಮ ಅವನ ಟೀಮ್ ಎಕುದವ ನುದೇ ಫೋತೀಮ ಬೌಸ ಎಕೀಗ ಕುಳೇತ ತಂಗಳ ದೋಸ್ತ ಫೈನಿ ಎಮಿಹುಂಡ ಅಡ್ವಾಂಟೇಜಿಂಗ್ ಪ್ಲಸ್ ಅಣೆಕ್ಕಾಸ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂಜೆ ಅಮ್ಜರ್ ರಾಜ್ಯಗೆ ಮಿಹಾರ್ ಹೊರ ಅಂಡರ್ 21 ನಂಬರ್ 1 ಪ್ಲೇಯರ್ ಏಣ ನುಹುಟ್ಟು ಈಗ ಹೆಂಗೆ ಅಳ್ಕೊಂಡು ಬಣ್ಣ ಹುರಿಯಾ ಹೆಂಗೆ ಮೆಚ್ಚಿಗ ಕುರಿಕೊಳು ಹೋಮ ವಾರ ಬೊಡ ತಂಗಳು ದಕ್ಕ ಹೇಬೆ ಅಮ್ಜರ್ನು ಹುಟ್ಟು ನೇಮ ಸಿಂಗಲ್ ಹ್ಯಾಂಡೆಡ್ಲಿ ಏಣ ಟೀಮ್ ಕ್ಯಾರಿ ಕುರಿ ಟಿಲ್ ಫೌಲ್ ಔಟ್ ಒಂದಕ ಹೆಮ್ಮೆ ಬೌಸ ವರ ಹೂಣು ಮರಹ ಬಾಯ್ ಅವನ ಉಮ್ಮಿದ್ ಕುರ ಅದಿ ಬೌಸ ಫಸ್ಟ್ ಡಿವಿಷನ್ಗೆ ಜೆಹೇಣಕಮ ಮೇವರ್ ನಗಳ ನತೀಜೆ ಅನ್ನರೆ हम फाहा कोलन हम जुआन कुलन तरिन तक टीम के गेम प्लान के हम वरबोड फेनिगे कुलन तरिन स्कोल बलार हम एवरेज कुलन तरिन तक मिति बी स्टिंगर्स कम वरबोड फाहा कुरी हम 3 पॉइंट हम वरबोड बेणु हम मेन टू मेन नेटे डिफेंस के हम वरबोड मिस बेणु ವಿ ಗೊತ್ತಂಗ हम ಫುರ್ತಮ ದೆಕೋಟ ಸ್ಕೂಲ್ ತಂ ಫೆನಿಗೆ ದೆಕೋ ಬಾ ಮಯಾಗಂಡು ತಫಾತ ಕೆ ಅಮ್ಜರ್ ಗಿತರು हम ಅದು हम ಮಿರೆಗೆ ಮಿಚು ಕೆಮ್ಮರಗಳ ಪರ್ಫಾರ್ಮ್ ನುಕುರೆ ಉಂಡು ತಾಂಡು ಫಾಹಾ ಕೊಲ್ಲಂ ಬೇಣು ಅದು हम ವೆಸ್ ಕೂಡ ಇಂಜರಿಯ ಗೊಳೆ ತಂಕೊಳ ವರಬೊಡ ದೆಕ್ಕೆ normally mi team ga game ekga matchang adhom mebohari mubarat ga 7 to 8 3 points sama consecutive ko jahafa ega mane ki adhom ge mire performance wara boda bettuna injury in recover no korege jasse ge mejutake kulenje heni de mikhala intense sport ekga algonde henno international level ge migotaka evs player ka performance no korawena jasse ge de ting hatar do match kulen vejje kam body recover kuran chance no dibuma ki observers adi nashat e algon hulmal team ummide far akolunta jersey number sada nashatas ama wara boda down of heri recover body recover no ge den ane algon 3 point shots warat dam mire algon game ge priority ki 3 point shots jahafa eteren kolo de mire एक गोता बस वर्क नो कफ में होते दें नसीब बस मेरे आलगों ने कि नती करने एनो सम वारा हम रांगुल फाइट दी रांगुल कामयाबी करने हो देव हम देवना होदुम बस हम हिसाब गांव में सम हम हुरिया कुलुन तेरिन सदे हम नजीरस में हिसाब गांव होते हम मारो बाकी आदि हम इदे की बराबर बड़ा हम मारो बांगे तो Let him line up on the left.
31 वන गांव में बास्केटबॉल मुबारक के फिरिहन देवन डिवीजन के फाइनल मैच का स्टिंगर्स बास्केटबॉल क्लब अदि दबाव स्पोर्ट्स क्लब बदल को 53 पॉइंट हद्दी 3 पॉइंट मैच कामयाब को चैंपियन कंग होदी दबाव स्पोर्ट्स क्लब 31 वන गांव में बास्केटबॉल मुबारक के फिरिहन देवन डिवीजन के वानवाने कुलुंतेरिनशा टीम तक इनाम हंदानी ने बसवा देवमा मुबारक के शरफ मेहमान Ministry of Youth and Sports के Deputy Minister अल्फा नायब शौकत करे हमारा आदमपुर का मैं कहता हूँ 31 वන गांव में बास्केटबॉल मुबारक के फिरिहन देवन डिवीजन के फाइनल मैच के एम मोल कुरुंतेरिया दे ट्रॉफी दबाउस के जर्सी नंबर 7 इब्राहिम नसीम तिरीस फसवाना गांव में बास्केटबॉल मुबारक के फिरिहन देवन डिवीजन के एम मोल कोच दबाव स्पोर्ट्स क्लब के कोच अली फजलू तिरीस फसवाना गांव में बास्केटबॉल मुबारक के फिरिहन देवन डिवीजन के हाईएस्ट स्कोर सते का 70 पॉइंट कामयाब करते के स्टिंगर्स जर्सी नंबर 9 अहमद अदुहम तिरीस फसवाना गांव में बास्केटबॉल मुबारक के फिरिहन देवन डिवीजन के बेस्ट पॉइंट गार्ड एलटी स्पोर्ट्स क्लब के जर्सी नंबर 9 अब्दुल्ला फिरुशान मोहम्मद तिरीस फसवाना गांव में बास्केटबॉल मुबारक के फिरिहन देवन डिवीजन के बेस्ट ऑफेंसिव प्लेयर स्टिंगर्स के जर्सी नंबर 9 अहमद अदुहम तिरीस फसवाना गांव में बास्केटबॉल मुबारक के फिरिहन देवन डिवीजन के बेस्ट डिफेंसिव प्लेयर दबाव स्पोर्ट्स क्लब के जर्सी नंबर 7 इब्राहिम नसीम तिरीस फसवाना गांव में बास्केटबॉल मुबारक के फिरिहन देवन डिवीजन के मोस्ट वैल्यूएबल प्लेयर दबाव स्पोर्ट्स क्लब के जर्सी नंबर 7 अब्दुल्ला अमजद तिरीस फसवाना गांव में बास्केटबॉल मुबारक के फिरिहन देवन डिवीजन के रनर अप टीम मोडिस बास्केटबॉल एसोसिएशन दे ट्रॉफी हंदानी लोंग आदि रिही मेडल स्टिंगर्स बास्केटबॉल क्लब
Ingoy. Ingoy. Half Ingoy. Udena. Tiris Vaswana Gaumi basketball Bharat ke Firihen Devon Division ke champion team Modis Basketball Association de trophy Handani Leung adi ram medal Dabao Sports Club. Now captain. Okay. Now captain. Captain Tago. Captain Tago. Mano kore. Mano kore. Kaleda ne me faho. Ina paha to da. Ina paha to. Kupere. Kaleda ne me faho. Captain ne me. Tashina gane kaleda. Jom. Champion Dabao Sports Club. शुक्रिया शरफ रहमान कैप्टन